गे कहानी पता नहीं हे। अब ये गरीबदास बहिनी, 6 नइ बजे घर में आ जाथे वो, मगर अतका बेर दिखत नहीं। चल मैं आवाज लगात हों दाई। अइये गरीबदास, अइये गरीबदास, अई आ गे, आ गे, आ गे। देखा रे, देखे दाई हो। आ दे, बेरा के कुबेरा हो गे। देखे, 6 ले 7 बज गे हे, अउ मैं ह मालकिन दाई के घर में अभी ले नहीं पहुंचे हूँ। अरे, कमाए खाए लागथे भाई, गरीब आदमी हों, एक बीता पेट बर काम करथों, तब खाथों। ते तो कथे दाई हो, पेट के नाम जग रीता, पेट के नाम जग रीता, अउ संझा खाए बिहने रीता। सही हे नहीं? अउ आज तो मोला बिकट गारी देही मालकिन दाई ह। चलना चाहिए मोला मालकिन दाई करा। हो, हो, हो। गरीबदास, ते अभी आथस गा। गरीबदास, तोला कैसे लेट हो गे गरीबदास? मोला के मालकिन दाई? हाँ, गरीबदास। मैं तो मोर बेटा सन फोन में गोठियात रहेंव मालकिन दाई। गरीबदास, हाँ? तोर बेटा सन ते फोन में गोठियात रहे। हाँ। गरीबदास, ले का भाई तोर बेटा सन में गोठियात रहे? बात एक ठन हे गरीबदास। बात एक ठन हे? गरीबदास, हाँ? ये घड़ी ला ते देख ले गरीबदास। ओहो। 11 ऊपर 12 बजे बर जात हे। सही बात हे मालकिन दाई। अब आज ये तिहार बार के दिन हे, ये घर दुआर ला देख ले कैसे काड़ी कचरा बाबू गाय। सही बात हे मालकिन दाई। गरीबदास, हाँ। घर के बुता काम सुबह सुबह नहीं होय, तब तक घर घर सा नहीं लागे, नहीं लागे मालकिन दाई। गरीबदास, हाँ। ते झाड़ू ला पकड़ ले, पकड़ के पूरा सफाई में लग जा गरीबदास। बन जाही मालकिन दाई। गरीबदास, हाँ। मैं कनी अंदर ती जात हूँ, चाहा पानी के व्यवस्था करहूँ। मालकिन दाई, हाँ। ते चाहा पानी के बात करे मालकिन दाई। हाँ, गरीबदास। मैं बिहनिया ले निकले हों मालकिन दाई। महू ला चाय पिए के तुलुप लागत हे मालकिन दाई। गरीबदास, हाँ। ते चाय पिए के तोला तुलुप लागत हे, ते ओकर बर फिकर मत कर। मैं तुरंत जात हूँ, तुरंत तोर बर चाय धर के आवत हूँ। बन जाही मालकिन दाई। हो, हो, हो। ते कर ले दाई हो। मालकिन दाई के घर अतका बड़े, अतका बड़े, अतका बड़े। सियान आदमी के कनिहा कुबड़ा घला टूट जाथे साफ सफाई करत। फेर कहा करबो, साफ सफाई करबो तब तो खाए ल मिलही रे भाई। हो। चल एक काम करथों, झाड़ू ला लगा लेथों। गरीबदास! हे मुनीम। गरीबदास! हाँ। तोला बचपना से बुढ़ापा हो गे गरीबदास, लेकिन अभी तक तोला झाड़ू मारे के तौर तरीका मालूम नहीं गरीबदास। अइसे? त झाड़ू कैसे मारथे मुनीम? अरे झाड़ू तो ते, उहु, उहु, उहु। गरीबदास। हाँ। व्यवस्था हे बेटा। व्यवस्था, व्यवस्था हवे ना मुनीम। ये दे, बिराजो। गरीबदास। हाँ। व्यवस्था में का रखे हो बेटा? रखे हो ना मुनीम। ये दे कागद के। ओ। आगी। आगी नो हे, माचिस हे, माचिस। आओ। गरीबदास। हाँ। कहत लागे, ये एरिया के ठाकुर बलवंत सिंह के नौकर गरीबदास। सही बात हे मुनीम। लेकिन आज तक हमला नौकर के दर्ज नहीं दिस गरीबदास। हाँ। एक भाई, एक बेटा के समान हमर इज्जत सम्मान करिस गरीबदास। हाँ, हाँ। सबसे पहले ये बता गरीबदास, ऑफिस साफ हो गे? ऑफिस के बात करे मुनीम, ऑफिस तो चुपता साफ हो गे मुनीम। अगर ऑफिस साफ हो गे, तो तैं बाहर बैठ के ड्यूटी कर गरीबदास, मैं अंदर में जाके फाइल चेक करथों। बन जाही। अगर कहूँ ठाकुर आज बात बोल दिस, मुंशी कहाँ करके, तो बोल दे अंदर में फाइल चेक कर रहा है। हाँ। जाओ गरीबदास, बाहर बैठ के ड्यूटी करो। बच्चे मन, हो। बाप रे, बाप रे, बाप रे। वास्तव में बड़े आदमी मन ला घला, अरे पैसा कौड़ी कैसे रखना है, ये भी तौर तरीका मालूम नहीं है। अरे पैसा कौड़ी ऐसे रखे है, जानो मानो कागज के टुकड़ा ये। लेकिन नहीं मुंशी, अगर ये पैसा ला पकड़बे मुंशी, तो मालोमाल हो जाबे, मालोमाल। लेकिन नहीं, अगर कहूँ ठाकुर ला पता चल गे कि ये पैसा ला मुंशी पकड़े हे करके, तो मोर सर ला काट के फुटबॉल समान खेल दिही। लेकिन नहीं दोस्त, ऑफिस के अंदर तो अकेला मुंशी हे, बाहर बैठ के गरीबदास ड्यूटी करत हे। अगर ये पैसा ला पकड़बे मुंशी, तो ऐशो आराम के जिंदगी करबे। अब मोर बाई कहे रहिसे कि देख मुंशी देख, अब तोला ठाकुर के घर में काम करत 25 साल हो गे, लेकिन आज तक ते मोर बर कोनो चीज नहीं ले रहेस। मैं अपन बाई से वादा करे हूँ, अरे बाई, जिस दिन मेरे हाथ में पैसा आ जाएगा, उस दिन तेरे लिए ऐसा चीज लूंगा, ऐसा चीज लूंगा, ताकि आज तक ये जामली के मन अपन बाई मन बर नी ले हे। अभी 10,000 रुपया के मेरे बाई के लिए क्या लूंगा मालूम है? एकदम टिकटिकाती, एकदम लुकबुकाती, मेरे बाई के लिए 5 मीटर चड्डी नाड़ा लूंगा। अरे कहाँ त लगे एरिया के ठाकुर बलवंत सिंह। अरे बलवंत सिंह के नाम से पूरा इलाका का आदमी डरथे, लेकिन कुछ दिन के लिए विदेश चले गए रहे हों, तब मुंशी ले बोले रहे हों कि मुंशी, मेरे आते तक के मेरे ऑफिस के कारोबार संभाल के रखना करके। अरे जा करके देखना चाहिए कि मुंशी क्या कर रहा है। गलती हो गे मालिक, सियान आदमी हों, एक कन तुलुप लाग रिहिस मालिक। आज ते मोर सामने में बीड़ी पियथस हरामखोर। गलती हो गे मालिक। गरीबदास। हाँ मालिक। दोबारा कइसे गलती होय, तो नौकरी से भगा दूँ। नहीं मालिक, दोबारा गलती नहीं होय। गरीबदास। हाँ मालिक। और मुंशी कहाँ है? मुंशी की बात करे मालिक। हाँ। मुंशी तो अंदर में फाइल चेक करत हे मालिक। अच्छा, हाँ। तो मुंशी अंदर में फाइल चेक करे। गरीबदास, हाँ मालिक। सही ढंग के ड्यूटी बजाना बेटा। बन जाही मालिक। वाह बेटा मुंशी, अरे ठाकुर बलवंत सिंह मैं नहीं, बल्कि ठाकुर बलवंत सिंह ये मुंशी है। ऐशो आराम से ड्यूटी बजा रहा है, इसका भी मजा चढ़ाना पड़ेगा। मुंशी, अरे वो मुंशी, ए मुंशी, हरामखोर, दोबारा कहीं हरकत हो तो नौकरी से भगा दूँ। अरे नहीं मालिक, मोला नौकरी से बाहर मत निकालो मालिक, मोर नान नान डौकी हे। अरे भाई, अरे बोलने का भी तजुर्बा मालूम नहीं तेरे को। अरे वो मुंशी। हाँ मालिक। अरे कुछ व्यवस्था है रे? आप बैठो मालिक। अच्छा वो मुंशी। हाँ मालिक। तुम ये तो बताओ कि मेरा ऑफिस की कारोबार कैसा चल रहा है मुंशी? ते ऑफिस के कारोबार के बारे में पूछे मालिक? अरे हाँ मुंशी। आज गाँव के मन तोर मुंह में थूकथे। मुंशी। हाँ मालिक। ऐसे हमसे कौन सा भूल हो गई मुंशी? मालिक। हाँ। ये गरीब जनता तोर घर बनी कमाई। ठीक। अरे खून पसीना करिस। हाँ। अधिकारियों के कातिक पुराण हरे, इकर मन के पैसा कौड़ी नहीं देबे तोर आरती उतारी। अच्छा वो तो ऐसा बात है, ऐसा करो मुंशी, तिजोरी से पैसा निकालो और जितना भी काम करे उनका पैसा बंटवारा कर दो। ठीक है मालिक। मालिक, तिजोरी में पैसा नहीं है मालिक। मतलब हमारे घर से चोर है। मुंशी। हाँ मालिक। तुम ये तो बताओ, कोई शक, कोई शंका रे? ते शंका वाला बात करे मालिक। हाँ। आज तोर घर में मोला काम करत 25 साल हो गए। अरे हाँ मुंशी। अरे बाहर से अंदर आइस, लेकिन अंदर से बाहर नहीं गिस मालिक। हाँ। मैं आज सबसे पहले बार बोला गरीबदास ला। ठीक। कि गरीबदास, ऑफिस साफ कर करके। हाँ। ये पूरा चाल गरीबदास के। अरे वो मुंशी। हाँ मालिक। पकड़ के ले आओ हरामखोर गरीबदास ला। काहे मालिक? गरीबदास। हाँ मालिक। हमारे घर में बहुत बड़ा अनहोनी हो गया गरीबदास। काहे अनहोनी हो गया मालिक? गरीबदास। हाँ। हमारे घर से चोरी हो गई। कहाँ चोरी हो गई? मालिक, मैं तो चोरी के बारे में नहीं जानत हों मालिक। गरीबदास। हाँ मालिक। तुम ये तो बताओ कि ऑफिस के अंदर में बाहर से कोनो आदमी आइस का? ऑफिस के अंदर में तो बाहर से कोनो आदमी नहीं आइस मालिक। गरीबदास। हाँ मालिक। आज सबसे पहले ऑफिस कौन साफ करिस? ऑफिस के बात करे मालिक? हाँ। पूरा ऑफिस ला तो मैं ही साफ करेंव मालिक। जब ये ऑफिस के अंदर में बाहर से कोनो आदमी नहीं आए, तो तिजोरी पैसा उड़ के चले गए। अरे वो मुंशी। हाँ मालिक। जब तक के हरामखोर गरीबदास चोरी के सच्चाई साबित नहीं करही, लगा कोड़ा हरामखोर ला। ठीक है मालिक। गरीबदास। हाँ मुनीम। ते सब सब बता दे गरीबदास। चोरी कौन करिस गरीबदास? मैं चोरी बस नहीं करे हों। हाँ गरीबदास! ये मोर कोनो प्रश्न जवाब नहीं गरीबदास। ते सब सब बता गरीबदास। चोरी कौन करिस गरीबदास? मैं चोरी नहीं करे हों, मैं चोरी नहीं करे हों। वाह गरीबदास वाह! आज तैं एक बीता पेट बर दर दर भटकत रहे गरीबदास, लेकिन ये गरीबदास काबर एक बीता पेट बर दर दर भटके करके। अरे आज तोला मालिक के घर में नौकर लगाएंव, लेकिन तैं जेन थाली में खाए गरीबदास, वो थाली में छान करे गरीबदास। अरे जेन ठाकुर मैं अपन बाप समझत रहेंव, अरे जेन ठाकुर मैं अपन भगवान समझत रहेंव, ओकर घर चोरी करके बहुत बड़ा गलती करे गरीबदास। अरे वो मुंशी, अरे हरामखोर, तू पागल के करे भाई को? अरे मेरे को मारता है मुंशी। तब तक का बस सोंग सब खुसरथे। अरे तेरे को देखना चाहिए ना। अरे मेरा आँखी कान दिखता है दादा, इसका आँखी कान नहीं है ना। ए मुंशी, लगाओ ये हरामखोर गरीबदास को। गरीबदास। मुनीम। तोला लास्ट बार पूछत हों गरीबदास, चोरी कौन करिस गरीबदास? मैं चोरी के बारे में कुछ नहीं जानंव। गरीबदास! मैं चोरी नहीं करे। गरीबदास, ते उठ जा गरीबदास। गरीबदास, आज ऐसे का गलती करे, काबर तोला मार पड़त हे गरीबदास? मालकिन दाई। हाँ गरीबदास। मैं तोरे अंगना में मोला 10 साल हो गए मालकिन दाई काम करत। मैं चोरी के बारे में कुछ नहीं जानेंव मालकिन दाई। अउ आज मोला तोरे अंगना में चोरी के इल्जाम लगा के मारपीट करत हे मालकिन दाई। का के गरीबदास? मारपीट करत। तोला चोरी के इल्जाम लगा के या तोला मारपीट करत हे गरीबदास? हाँ, मालकिन दाई। तोर आदत ला मैं अच्छा तरीका से जानत हों गरीबदास कि तैं चोरी नहीं कर सकत गरीबदास। गरीबदास, ते जगह खड़े रह, मैं मालिक से बात करत हों गरीबदास। ए मालिक। काय? अरे, पहले पहले से कुछ के कुछ बोलता रहता है। त तें वो नहीं कबे, तेला मैं का करों? आज ये गरीब हा का कसम काबर मरवावत हे वो? अरे वो ठकरइन, अरे पता नहीं कि हरामखोर गरीबदास का चीज करे। का करे तब? अरे हमर घर से चोरी करे, चोरी। हाँ? ये गरीबदास का चोरी करे कइसे वो? 10 साल हो गए निकल के अपन जुलत रहत हे राजा, चोरी नहीं कर सके मालिक। अरे वो ठकरइन, अरे तोला अपन के पति ऊपर विश्वास नहीं है, अउ ये दो कौड़ी के नौकर गरीबदास ऊपर विश्वास होथे। ठाकुर, ते कहि देबे ये जगह मान जाही का वो? जब तक कोनो बात के सबूत नहीं तो मैं माने बर तैयार नहीं हंव वो। अच्छा, तो सबूत चाहिए? सबूत। अरे सबूत चाहिए? अरे वो बस है। हाँ, मालिक। बताओ इसको सबूत। चल मेरे साथ। ये रे! ते कहाँ जात हस रे? आ? ते कहाँ जात हस? त दुनों को ना तो निकलो किस का वो? तोला शरम नहीं लागे रे बठवा? साबुत कहत हंव, साबुत। साबुत? हाँ? ऐसे क्यों नहीं बोलती? देखत हस साबुत? ठकुराइन! ये घर में हम कितना परिवार है? ये घर में पांच परिवार हन। अब पांच परिवार में से एक झन ऊपर शक है। एक झन ऊपर शक है? वो कौन है? तो डौका। अरे हाँ। सही बात बोलत हे बहिनी मुंशी, वो गलत बात नहीं बोले। घर के संपत्ति ते बर्बाद करत हस, बेचारा गरीब ला दोष देत हस, ते अच्छा नहीं करत। एक दिन पछताबे, पछताबे। ए ठकुराइन, बहुत भाषण बाजू, यहाँ तुम चले जाओ। त ते कैसे करथा ते मेरे? त वो धक्के ते धक्के, दुनों को काबर धक्के से। आई, आई, आई। वो तोला कहाँ धक्या हे? वो तो मोला धक्या हे रे। वो तोला धक्या हे? तब? अरे रे रे रे, मैं हवा में पेलाय का वो? तोर नाश होय ते मैं तोर घर लुगरा चपक के नी आय हंव वो, मैं सुघर बाजा मोहरी में आय हंव। ये घर ले मैं मरे निकलहूं, मगर ये तिकला एक बाप के बेटी हंव। ये ठकुराइन। का होगे? ते काकर बेटी अस? एक बाप के एक ठन बेटी। ये घर ले ते मरे निकलबे। हाँ। फेर जियत कभू नहीं निकलस। नहीं निकलन। अब बहिर बट्टप कैसे करबे? अरे ओ मसे। हाँ मालिक। अभी तक के हरामखोर गरीबदास दरवाजा में गिड़गिड़ात हे। यहाँ से धक्का मार के भगा हरामखोर ला। ठीक है मालिक। गरीबदास। हाँ मुनीम। ते जैसे अपन बोरिया बिस्तर बांध के रहे गरीबदास, ते वैसे अपन बोरिया बिस्तर पकड़ अउ यहाँ से दफा हो जा गरीबदास, वही तोर भलाई हे। मुनीम, आज ये गरीब आदमी के एक बित्ता पेट लगा। हाँ गरीबदास। पापी, चोट्टा, आज ते चोरी करके कथस कि एक बित्ता पेट ला झन मार करके। अरे का ते मुंशी से गिड़गिड़ा के माफी मांगथस गरीबदास? ठाकुर के चरण में जा अउ माफी मांग, वही में तोर भलाई हे। जा गरीबदास, जा। मैं चोरी नहीं करे हंव मालिक। वाह बेटा गरीबदास, अरे चोरी करके बोलथस कि मालिक चोरी नहीं करे हंव करके। यहाँ से तुम चले जाओ गरीबदास, वही में तुम्हारा भलाई है। नहीं मालिक, मालिक, आज मोर सच्चा इंसान के चोला में तैं चोरी के दाग लगावत हस मालिक। मैं ये चोरी के जब तक दूध के दूध अउ पानी के पानी नहीं होही, सच्चाई सामने आए नहीं आही, तब तक मैं तोर अंगना ला छोड़ के नहीं। अच्छा, तो तैं ए ठाकुर से चैलेंज करत हस? अरे चल, चल यहाँ से भाग। अरे ओ मनसे। हाँ मालिक। अरे चोरी के सच्चाई पता चल गया। अरे सच्चाई पता चल गया मालिक। अरे चलो यही बहाने कई ऐसा ऐसा जगह जाएंगे, एक से एक चीज खाएंगे पिएंगे, खूब ऐशो आराम करेंगे। मालिक, यहाँ तक कुकरी, बोकरा, मछली, ये सब खा खा असकट लग गया। अरे बहुत खाए रे। यहाँ तक बारा अंडा भी असकट लग गया। अरे हाँ मनसे। लेकिन इस बार 12 अंडा नहीं खाएंगे। अरे क्या खाएंगे? इस बार 13 अंडा कुकुर खाएंगे। अरे चुप! अरे कुत्ता मनुष्य खाने योग्य नहीं है। चलो मालिक, कोई अच्छा सा चीज। चले मनसे। हे भगवान, आजकल के मनखे मन ला का होगे भगवान? आजकल तो ये सच्चा इंसान मन के कोनो मोल नहीं हे भला। हे भगवान, आज मैं जेकर अंगना में 10 साल ले काम करे, वो हा मोला आज घर ले निकाल दिस। आज मोर चोला में चोरी के दाग लगा दिस मालिक। आज मैं जांव ते कहाँ जांव परमात्मा, आज काकर कना अपन दुख ल सुनांव। एक झन बेटा हे मोर दीपक, वो शहर में पढ़े बर रथे। आज जांव ते काकर कना जांव, काकर कना अपन दुख ल गोहरांव भगवान। चल देथंव मोर पटेल भाई करा, ओकरे कना अपन मुखारबिंद अपन दुख ल गोहरा लेंव, अपन दुख ल गोहरा। हिरदे के मैना हिरदे के मैना, तैं बोलत हस रे, कोन डोकरी। हे पटेल भैया। कैसे याद आथे गरीबदास? आज मोला मोर बेटा के सुरता आवत हे पटेल भाई। लइका के सुरता लागत हे भैया। हाँ। ले खबर कर दूं भैया। पटेल भाई। हाँ। लइका कोनो घर में आही ना पटेल भाई। हाँ। ते कहि देबे कि तोर बाबूजी ह डोरी अउ हंसिया ल धर के खेत गे हे, कहि देबे पटेल। हाँ भैया। कहि देबे पटेल भाई। हाँ। चलो संगवारी, पढ़े बर गे रहेंव रायपुर, लेकिन पता नहीं हमर यहाँ बाबूजी पर अइसे का मुसीबत आ गे हे कि पटेल काका के हाथ ले फोन लगा के घर बुलाय हे। अरे जाए बर तो जावत हों, पर रास्ता बहुत लंबा, अकेला चले म तो मोला बोर लग जाही। अरे एकर से अच्छा कुछ गुनगुनाते हुए चलों, ताकि रास्ता भी कट जाही अउ मोर मनोरंजन भी हो जाही। सावन के झूलन, सावन के झूलन मुझको बुला, मैं परदेसी, मैं परदेसी। अरे, घर तो पहुंच गेंव, लेकिन देखथों घर म ताला लगे हे। पता नहीं, पता नहीं कि बाबूजी गे कहाँ होही। अरे, अइसे तो कभू नहीं होय संगवारी। अरे, जब भी मैं घर में आऊं, मोर बाबूजी मोर इंतजार करत घर के मुहाटी में या तो गली के चौराहा में बइठ के मोर इंतजार करे, लेकिन आज बाबूजी गे कहाँ होही? अरे, कोई बात नहीं, चलथों पटेल काका के घर तरफ, पता लगाथों बाबूजी ला। बोलो ये कहाँ, बोलो ये कहाँ, मुझको रुला, मैं परदेसी, पटेल काका। कोन दीपक? पाँव परत हों काका। आशीर्वाद बेटा। काका। हाँ। हमर यहाँ बाबूजी ला देखेस काका? आय बे, तू आ रिहिस हाबे का? कहत रिहिस हाबे लइका घर में आ जाही भाई, ते मैं हंसिया अउ डोरी ला धर के खेत डहर जावत हों, बिधन भेज देबे, अइसे कहिके कहत रिहिस हाबे का? अइसे? हाँ। पटेल काका, ए मोर बैग ला तुंहर इहाँ छोड़ देथों अउ मोर बाबूजी से मिले बर मैं खेत डाहर जावत हों काका। ले बन जाही बेटा। ओ, लगथे, लगथे कि बाबूजी मोर इंतजार करत करत थक गे अउ थक के खेत के पार म बइठे आराम करत हे। चलथों, आवाज लगाथों बाबूजी ला। बाबूजी, बाबूजी, ओ बाबूजी! आज अइसे बाबूजी ला हो का गे? अइसे लगथे कि बाबूजी कोई गहरी सोच में डूबे हे। पर कोई बात नहीं, अरे पास में जाकर देखों कि बाबूजी करत का हे। पाँव परत हों बाबूजी। दीपक, तें आ गे लाला, आ गे बेटा। हाँ बाबूजी, मैं आ गे हूँ बाबूजी, लेकिन तोला मोर से अइसे का काम आ गे कि पटेल काका के हाथ ले फोन लगा के घर बुलाय हस? बेटा दीपक। हाँ। तें तो जानत हस ना बेटा कि मैं ह ठाकुर के घर में काम करत हों तेला बेटा। बाबूजी, अरे जब मैं छोटे रहेंव तब से तें ठाकुर के घर में काम करत हस। अरे ओला मैं नहीं जानूं बाबूजी। बेटा दीपक। हाँ। आज वो ठाकुर हे ना बेटा, तोर बाबूजी ला चोरी के चोरी, मोर दाग में ला, मोर चोला में दाग लगा दिस दीपक, चोरी के इल्जाम लगा के हमें दिखा दिस बेटा। कहा? बाबूजी, तैं अउ चोरी? अरे काबर मजाक करथस बाबूजी? अरे मजाक नहीं करत हों लाला, पर वो ठाकुर मोला घर ले निकाल दिस बेटा। त तें सही में चोरी करे हस? नहीं दीपक। वास्तविक में तें चोरी करे हस? नहीं लाला। अरे चोरी तें नहीं त का मैं करे हों? वाह बाबूजी वाह। अरे एकर मतलब आज तक के तें मोला चोरी कर करके पढ़ाय हस। बाबूजी, अरे इही ला कहि दे रहिते कि बेटा, आज तोला पढ़ाय के मोर पास में शक्ति नहीं हे। अरे मैं पढ़ाई ला छोड़ देतेंव बाबूजी, लेकिन आज तें मोला चोरी कर करके पढ़ाय हस। वाह बाबूजी वाह, अरे तोर जइसे बाबूजी ला तो धिक्कार हे। आज अपन बाबूजी ला काबर धुतकारत हस बेटा? मैं चोरी नहीं करे हों लाला, मैं चोरी नहीं करे हों। बाबूजी, अरे बचपन ले तो माँ के मुख ला नहीं देखे हों, पर माँ कहाँ या बाप, आज तक के मैं तोला मानत रहेंव बाबूजी, लेकिन आज ते मोला कोई गली, कोई मोहल्ला, कोई चौक में मुख देखाय के काबिल नइ छोड़े। अरे सोच, अरे सोच, काली बर गली में निकलहूं, लोगन देख के कही, वही दे, चोर के बेटा आवत हे। अरे मोर आत्मा ला, अरे मोर आत्मा ला कइसे लागी सोचे हस? वाह बाबूजी, अरे तोर जइसे बाबूजी ला तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। हाँ, अउ एक बात कान दे के सुन ले बाबूजी, आज के बाद तोर मोर रिश्ता खतम। बेटा, अपन बाबूजी से रिश्ता तोड़े के बात करत हस लाला। अरे नान कन रहे दीपक, जब तोर दाई ह तोला छोड़ के दुनिया चल देस लाला। आज तोला नान कन ले अतिक बड़े बढ़ाएंव दीपक, खुद भूखा रह के तोला खाना खवाएंव बेटा। जइसन पहनहूं केहेंव वइसन तोला पहनाएंव लाला। जहाँ पढ़हूं केहेंव उहाँ तोला पढ़ाएंव। अब आज ते अपन बाबूजी के ऊपर रत्ती भर विश्वास नइ करत हस बेटा। अपन बाबूजी के आज हृदय के चार खापी करत हस। दीपक, तैं एक ठन हाड़ी कस सीता हस लाला मोर। अउ तैं मोला छोड़े के बात करत हस, त मैं काकर सहारे जीहूं लाला? जियत तो मैं तोर बर रहेंव बेटा। एक काम करथंव लाला, महूं कोनो मेरा जहर खा के आत्महत्या कर। मैं तोर बिना नइ जी सकंव लाला, मैं तोर बिना मर जाहूं बेटा, मैं मर जाहूं लाला। मैं चोरी नइ करे हंव बेटा, मैं चोरी नइ करे। बाबूजी, अरे मोर से गलती होगे बाबूजी, ते मोला माफी दे दे बाबूजी। उठ जा बेटा, खुश रह। बाबूजी, त ते का सही में चोरी नइ करे हस? अरे मैं चोरी के बारे में सोच भी नइ सकंव बेटा। चोरी तो बहुत दूर के बात हे लाला। कोई बात नहीं हे बाबूजी। अरे जब ते चोरी नइ करे हस, ते महूं तोर बेटा। अरे आज तोर चरण के कसम खा के कहत हंव कि जब तक कि असली चोर के पता नइ लगाहूं, अरे दूध के दूध अउ पानी के पानी नइ करहूं, ये घर में मैं दोबारा आंव नहीं बाबूजी। मत जा दीपक, मत जा बेटा। नहीं बाबूजी। बेटा, अरे वो ठाकुर बड़े आदमी हे लाला। बेटा, अगर तोला कहीं कुछ हो जाही लाला, त मैं काकर सहारे जीहूं बेटा? मत जा बेटा, मत जा दीपक, मत जा लाला। तन के राहत ले बेटा, तैं हर कमाए रे लाला, माटी के कारजा तो बना। ये मोर लाला, माटी के कारजा तो बना। हाँ बाबूजी। आज तोर बाबूजी सियान होगे लाला, आज तोर बाबूजी के जांगर नइ चल पाही बेटा। अपन बूढ़ा बाबूजी के आज सेवा ला बजा लेबे दीपक। बाबूजी, अरे ते फिकर मत कर। अरे आज ये तोर बेटा कमाए के लायक होगे, मैं तोला कमा कमा के पोस लूं बाबूजी। चल बाबूजी, घर जाबो। तोला तोर माटी हे गा, काया तोर माटी हे गा। अरे ओ मुंशी। हाँ, मालिक। अरे बहुत ही मजा आया रे। अरे इतना मजा आया, इतना मजा आया मालिक। अच्छा। अब्बड़ ढोल खाया। ये कैसे ढोल है? मैं अइसने खात हों तब बने लागथे। ऐसे का? मुंशी, हम दोनों तो मजे मजे में हन, लेकिन घर में तो ठकुराइन है कि नहीं, पता लगा तो मुंशी। ठीक है मालिक। ये ठकुराइन वो। का होगे रे? ठाकुर बलात हे। ठाकुर बलात हे, का होगे ठाकुर, काबर बलात हस वो? अरे वो ठकुराइन, ज्योति बेटिया कहाँ है? के बात के मालिक, हाँ। अपन संगी साथी मन संग घूमे बर गे हावे वो। ऐसे? तब बुला के ले आ ठकुराइन। मालिक, मैं बुला के ले आथों। ते कल ईमान से अपन संगी साथी मन संग गे हे वो। काकर घर बैठे हे, काकर घर नहीं, के घर ला मैं घर घर खोजहूं दाई। ते कले ना, ये चौक में खड़े होके मैं आवाज लगाई थों वो। आई ये ज्योति, ये ज्योति, आ बेटी आ वो। ये दाई वो, हाय, असने पटकबे बे। कस रे हरामखोर, अति बड़ रस्ता म तोर आँखी नी दिखत रे। वाह रे बेवकूफ मारथस। नहीं, मैं तोला चांट खवाहूँ, चांट। वाह रे अंधरा, नहीं दिखत, चश्मा लगल पागल। तेरे कहाँ के बोटरी? वाह रे बोटरा। तेरे कहाँ छरा घोलहंडा पेटला। आई, आई, ते मुंशी अस का री। आई, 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 आई। ते ठाकुर के पिला अस का वो? नानचुक रही तब के तोला देखे रहे हों री। तहन कैसे कर रहे हो? तोर मेछा नी आ रिसी। मैं नानचुक रहे हों? हाँ। तब मोर में मेछा नी आ रिसे। हाँ। आ ये बताओ। हाँ री। मैं नानचुक रहे हों नहीं? हाँ। तहन चड्डी पहरे नहीं पहरे रहे हों? वाह रे। मजाक करथस का? चल, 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 तोर माँ बलाथे। चल री। कस रे, दुनिया आगू तो ते पाछू चिमरथस रे। तैं आगू डहर इतने झपा जाव का? झपा जाव का कहियो? ज्योति बेटी। हाँ माँ। ते कहाँ गे रहे बेटी? मैं मोर सहेली मन संग घूमे बर गे माँ। ज्योति बेटी, ज्यादा घूमे फिरे तोर बाबूजी पसंद नहीं करे बेटी। चल अंदर से चल ना। हाँ माँ। आई सुनथस वो, लइका आगे वो। का होगे मुंशी, काला देखस, का होगे रे? तेहा लइका आगे कि कहे नहीं? हाँ। तहन देखत रहे वो। मोर ज्योति बेटी आगे अइसे कहत हों रे। त ओसने नहीं कहते वो दुखही। पाँव परथों बाबूजी। खुश रहो बेटी। ज्योति, हाँ? ते कहाँ चले गे रहे बेटा? मैं मोर सहेली मन संग घूमे बर गे बाबूजी। अरे वाह ज्योति, ते घूम घूम के सारी समय ला व्यर्थ करथस बेटी। अभी तोर परीक्षा के टाइम हे, अगर ते परीक्षा में ना बैठथस, तोर साल भर के मेहनत पानी में बहा जाही बेटा। नहीं बाबूजी, आज रायपुर जाहूँ बाबूजी परीक्षा देवाय बर। ऐसे? हाँ। तो ठीक है ज्योति, ते जाए के तैयारी लगा ले। सुनत हस बाबूजी? हाँ। मैं उतना दूर रायपुर जात हूँ, फिर मोला पैसा के जरूरत हे बाबूजी। पैसा के जरूरत है? हाँ। ज्योति, हमर घर में बहुत बड़ा अनहोनी होगे बेटा। अनहोनी होगे? हाँ। का होगे बाबूजी? हमर घर से पैसा चोरी होगे ज्योति, तभी मोर पास पैसा नहीं है बेटी। पैसा चोरी होगे? हाँ। ले ठीक है बाबूजी, जब पैसा होही तब भेज देबे। ज्योति, हाँ? एक दो दिन के बाद मुंशी के हाथ से तोर पास जरूर पैसा भेजवा दूँ बेटा। ले ठीक है बाबूजी। जल्दी से तैयार हो जा फिर। अरे वो ठकराइन। का होगे ठाकुर? ज्योति बेटी स्कूल जाथे पढ़ाई करे बर, तो ओकर जाए के बंदोबस्त लगा दे। मालिक, मैं ओकर तैयारी करत हूँ वो। अरे वो मुंशी। हाँ मालिक। अरे ज्योति बेटी स्कूल जाथे पढ़ाई करे बर, त ऐसा करना, बस स्टॉप में बस बिठा देना। ठीक है मालिक। और एक आध अच्छा से काम करने वाले नौकर मिल जाए तो नौकर भी साथ में लेके आ जाना मुंशी। ठीक है मालिक। जा फिर जल्दी तैयारी हो करके। ज्योति बेटी। हाँ माँ। सुनत हस बेटी? हाँ। ते रायपुर शहर में पढ़े बर जात हस ना? हाँ माँ। देख बेटी, ये बैग में तोर कपड़ा मन ला पैक करे हों बेटी, अउ ये बैग में तोर मेकअप के सामान ला रखे हों ज्योति। ज्योति, रायपुर शहर में एकदम मन लगा के पढ़बे बेटी ना। हाँ माँ। ज्योति, रही बात पैसा के, मैं मुंशी खाता भेजा देहूँ बेटी, ते मन लगा के पढ़बे ना। बाय बाय। कइसे कथस रे मुंशी? त कइसे करों? चल ना। कहाँ हो? रायपुर में छोड़े बर। अरे चल, चल, चल। ए मुंशी, अउ गाड़ी कहाँ रे? अरे, मैं चक्का ल भुला गे वो। वाह रे। चक्का नहीं रे, बारो चाबी। चल। चलो। ले न चालू कर ना रे। धर हैंडल ला। वाह, मोला त नहीं आय। त मोला चिंता हे, तोला चिंता हे? वाह रे। अब वाह रे। चलो बैठो। बैठे वो। हव रे। कैसे नहीं जनाय वो? वाह, चालू करबे तब तो जनाही रे। चालू करहूँ तब जनाही? ता? त चालू करो। हव रे। चल बैठ। बैठे वो। हव रे। चालू करो। चालू कर ना। कास रे मुंशी, ते मोर हाथ गोड़ टोरबे से लगत रे। त का मोर गाड़ी ला धक्का प्लेट समझे हस? अच्छा। मैं आज तक दुनिया में देखे हूँ। हाँ। बिचारी माईलोगन मन ऐसे बने कंगू करके बैठथे। अच्छा। तोर सरी सरिया के नहीं बैठे। अब का? अरे बाबा, जे डहन मैं किक मारत हों, हाँ। ते डहन सरिया के बैठबे त पहिने कैसे वाह रे। चल बैठ। बैठे वो। हव रे। चालू करो। चालू कर ना। थोड़ा चोक ला उठाबे ना। वाह रे। अउ गाड़ी ले उतर जा का? त चालू करबे तब तो बैठों रे मुंशी। अरे बाबा। हाँ। जब तक मेरा गाड़ी लोडिंग नहीं रहता, हाँ। स्टार्ट नहीं होता। ऐसे का? ले चल रे। थोड़ा चिपक के बैठ ना वो। वाह रे। पोटार के बैठ ना वो। मोला अच्छा नहीं लग रे मुंशी। अरे बाबा। हाँ। पोटार के बैठे से पेट्रोल के बचत होथे। हमरे पेट्रोल बाँची का? ले रे मुंशी। ए, don't touch me! अपने छत पोटार के बैठ कथे। तो क्या घसिया के टेकोगे? वाह रे। नाजुक माछी पोंडा भी नहीं रखते क्या? चल हट। ए वो। का ये? इधर आ तो। का होगे? अब ते कहाँ जात हस? मैं तो रायपुर जात हूँ। हाँ वो, रायपुर में नवा नवा गाय निकले कथे। का? गाय नहीं रे मुंशी, गायक कथे रे। गायक रे रेमटी। वाह रे। ले ना, कथा सुनाओ ना, मेरे को एकदम शौक लग रहा है। शौक लगत हे? तो? ले त सुन रे मुंशी। मेरे सपनों का वो। फटाफट। मुंशी, हटा सावन की घट्टा कथे रे। वाह, वसने कथे के हम कहे हन। अच्छा। हमको भी आता है वो। ले तो सुना ना रे। जब हमारे जमाना में हीरो रहता था ना, हाँ। तो वो सलमान खान, वो आमिर खान, अच्छा अच्छा हीरोइन पटाता था। अच्छा। तब मैं क्या करता था मालूम है? कैसे रे? ये जामली के ना, हाँ। पूरा खसवाहा डोकरा लोग ठसाता था। वाह। अब कैसे ठसाता था मालूम है? कैसे रे मुंशी? जब मैं चलता था ना, हाँ। तो मेरे चाल को देखकर अच्छा अच्छा डोकरा लोग पट जाते थे। अच्छा, त कैसे चलथस रे मुंशी? तो तू मेरा चाल देखेगी? हाँ, देखूं रे। तू मेरा चाल देखेगी? हाँ। भगवान की कसम, जिस दिन अगर तू मेरा चाल देखेगी ना, हाँ। अभी सरकारी मुर्गी सरी एक मुट्ठा में फड़फड़ा जाएगी। कैसा चलता था मालूम है? कैसी? फिर कौन सा गाना गाता था? कौन सी? मेरे चैन वाला सब घुघरा, वो पीछे बटन लगा लो। करे करे नैना कथे रे। अब मैं खजवावों, खजवावों। एक दिन की बात है। हाँ रे। अउ अंधियारी रात है। हाँ। हम डोकरी डोकरा सूते थे। हाँ। अलग अलग खटिया म भाई। अच्छा। फिर मेरा डोकरी ने कहा। का कहा? ये डोकरा, डोकरा, डोकरा। हाँ रे। अब मोर तीर में आ तो। अच्छा। हमर खटिया में। का हे रे? अब्बड़ हे ढेकना। अच्छा। मार राजा फट, फट, फट। डोकरा मारे। हाँ, का होगे मुंशी? का होगे रे? चल उठ, उठ ना रे, चल उठ। हाँ, ले देखिए, जम से मत चला, मत चला केहेंव, होगे ना पंचर दे। ले जात हों मुंशी, बाय बाय। सिउ सिउ। सिउ सिउ। चलो संगवारी, कमाए बर जाना हे मोला। कतको जाथे दुरुग, भिलाई, रायपुर, त कोई जाथे नागपुर चांदा। सोचे हों कि महूं जहूं कमाए बर चांदा, तो चलना चाहिए कमाए बर चांदा। छोड़ के गंवई अरे, यहाँ तो मैं स्टेशन पहुंच गेंव तइसे लागथे। देखथों यहाँ अब्बड़ अकन ले बस खड़े हे। अब कइसे ढंग के पता लगांव कि कते बस कहाँ जाथे, कते बस कहाँ नहीं। ना तो ये मेर कोई आदमी दिखे, पूछों ते पूछों काकर ले पूछों। अरे चलो रास्ता में कोई आदमी मिल जाही, ओकर से पूछ लूहूं। अरे, ये का जातिन हे जी? अच्छा, ये भैया ले पूछ लेथों। जय राम भैया, जय राम, जय राम, जय राम, जय राम जी। ए भैया, ये बस कहाँ जाथे संगवारी? या, यहू ला तो मैं कोई आदमी होही कहत रहेंव रे, ये तो मूर्ति कस लागत हे। पर मैं आज तक के बहुत मूर्ति देखे हों। हर गांव, हर शहर चौक चौक में मड़ाय रथे। कते करा तो महात्मा गांधी के, त कोई करा सुभाष चंद्र बोस के, पर अइसन मूर्ति मैं पहली बार देखे हों भाई। पता नहीं ये का मूर्ति होही। ये हा बिरसा मुंडा हे। जा, अब समझेंव। अभी नवरात्रि बर मड़ाय रहिन हे दुर्गा मैया, अब वो दुर्गा मैया लेके तरिया में ठंडा कर डरिन, अब ये राक्षस ला इच करा मड़ाय हे गा। वाह रे, वाह रे गांव वाले हो, पर मोला का करना हे? कथे ना कि दुर्गा मैया के संग में राक्षस के घलोक पूजा होथे। अब मैं जाथों कमाए बर, एकर से सुंदर आशीर्वाद ले लेथों, ताकि जाते भार मोला काम बूता मिले अउ मैं बने बने रहंव। जय महाराज। देख रे भाई, मैं काम करे बर जावत हों, मोला अइसे आशीर्वाद दे, अइसे आशीर्वाद दे, ताकि जाते भार मोला काम बूता मिले अउ मैं बने बने रहंव। जय भगवान। वाह रे, वाह रे, वाह रे। ले देखे, अब एला मैं भगवान ए कहिके मार घोलन घोलन के पाँव परत हों। अब यहू ला देख, फकाफक, फकाफक धुंगिया। वाह, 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 वाह। अरे ए भैया, अरे काबर मजाक करथस यार? अरे बता दे न संगवारी, ये बस कहाँ जाथे तेला। त का मैं ठेका ले हों? तेकर ले त आधा मैं ड्राइवर कंडक्टर मन के मारे हलाकान हो जाथों। जहाँ बस ह खड़े होथे नहीं होय, वो होटल, वो पान ठेला म जा जाके खुसर जाथे। अब ए डहन यात्री मन ह भुगतत रहा है। अरे भैया, मोला चांदा जाना है जी, चांदा। ओ, त ते मोर बर लाहा जिमी कांदा। कहाँ के इहाँ कांदा पाबे? अरे मोला टिकट कटवाना है गा। कहाँ कहाँ काटूं? चांदा के, चांदा के। पर मैं सुते सुते भेजथों। वो तो बढ़िया के बात है, ओतिक लंबा रास्ता मस्त सुते सुते आराम से जाहूं मैं। हाँ। डायरेक्ट भेजथों। अरे डायरेक्ट भेज रे दादा, जल्दी पहुंचना है। अरे ते पैसा के बारे में फिकर मत करना यार, ये कहत होही कि ये पैसा नहीं धरे होही का, पैसा नहीं दिही का। अरे मैं पैसा धर के आहूं, समझे? अरे कहाँ भुला दिस? अरे, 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 भैया, अरे नहीं यार, नहीं, अरे नहीं, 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 नहीं। ऐसा टिकट काटूंगा बेटा, तो दोबारा वापस नहीं आएगा। नहीं, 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 नहीं। कहूँ एकर कान ला ऐंठे हों, ते मालूम है, एक मुंदा भागथे, ना ये दाई देखे, ना ददा देखे। चलो संगवारी, मोरो ठाकुर कहे हे कि मुंशी, कोई भी लड़का मिले, नौकर मिले तो नौकर लेके आना करके। लगथे लड़का कहीं कमाए बर जाथे, जरूर लड़का से पूछ लेना चाहिए। हे। काय? काम करबे? हाँ भैया, मैं कामेच करे बर निकले हूँ यार। लेकिन काम करे पहले दो शर्त है। दो शर्त है? हाँ। अरे का शर्त है? पहला शर्त, हाँ। सच्चाई और ईमानदारी के साथ तोला काम करे ल पड़ही। ओहो, ते फिकर मत कर, मैं ईमानदारी के साथ काम करहूँ। दूसरा शर्त यह है, कोई भी नौकर लगे, सबसे पहले नौकर से एडवांस लेथों। ये कैसे विचित्र आदमी कथों मैं। अरे भाई, काकरो घर कोई भी नौकर लगथे या नौकरी मजदूरी करथे, तो मालिक ह नौकर ले एडवांस देथे। अउ यहाँ ला देख, अरे एडवांस ते मोला देबे यार। मान लो जाए, 1000-500 रुपया तोला एडवांस दे देंव। हाँ। आज काम करबे, काली बिहना ल भगा जाबे, का जवाबदारी है? वाह, तहूँ बड़ा विचित्र हस। अच्छा ले रे भैया, बता का लागही एडवांस? मोला ज्यादा कुछ नहीं लगे। हाँ। मात्र एक ठा पौवा बस लगथे। इही ला पहिली ल कहे रहते, अतिक जन ले लान डारतेंव मैं हा। फट ले लाओ, फट ले लाओ, जल्दी लाओ। ये। वो रॉयल स्ट्रांग सिंग सॉन्ग। ओए। ओए। लाओं का? काला? दू ठन डिस्पोजल। कैसे करबे? अरे ते अउ मैं। त का मैं शीशी ल चाटों? अतके में मोर बराबर झिनझिनी नहीं भरे। अउ दूनों कोई पीबो। भग बे। दूनों कोई पियइया। हब्बे! एला कहाँ लाहस बे? भट्ठी ले। कैसे पदैन पदैन महकथे रे। वाह। अब कसरो महके, पेट में जाही तहन थोड़े महके, वो तो वेंते तेंते बहके। अब आजकल अक्सर करके पियइया मन ला देखे हों, पिये के पहिली तड़प नहीं देथन कथे, महूँ तड़प देथों। अरे, चखना लाओं का जी, चाबे बर? हाँ, तो टंगरी ल दे। वाह। तेरे कहाँ के, एकरे सेती एला मैं बार बार, बार बार केहेंव कि दोनों झन पीबो जी हाफ हाफ, नहीं मानिस। का कथे, अतरी में तो मोर झिनझिनी नहीं धरे। अब हो गे, एके झन पी लिस, उलन गे कुम्हड़ा सरी। हवे मोला काम में लगहूं कह रिस, अइसने में काम में लगही गा। अरे ये भैया जी। वो खड्डोस। ये कैसे आदमी कथों, बने अउ उठाथों तउ पर रथे। अब एला उठाओं तो उठाओं, कैसे उठा डरों? अउ नी उठाथों तहू नी बने। काबर? एकर संग में मोला कई झन देखे हें। अउ हो सकथे कहूँ कुकुर माकर आके एकर ऊपर पानी पेशाब कर दिस कि कहीं कर दिस, मोरे बेइज्जती हो जाही दादा। एकर ले ला कैसनो करके उठाथों। अरे ये भैया, कैसे कर परे भैया, बने संभाल के खड़ो, तोर मारे त मैं ऐसे सीधा खड़े हों। हाँ, छोड़ बे। वाह रे, वाह रे रुतबा, देखबे तो ओतिक बेले गतर ह चलत नइ रहिस हे, अब अभी खड़े करा देंव तहन एकर पावर बढ़ गे। हाँ, छोड़ बे। अरे एकरे सही ला तो कथे, आजकल के डोकरी ढाकरी नवा फैशन लगाए, अउ जांगर ह तो चलत नहीं हे, स्नो पाउडर लगाए। अरे भैया, ते मोला काम में लगाहूं कहे रहे। ओ, तो तैं काम करेगा? तब जी। तो सुन इधर। हाँ। तेरे को ठाकुर बलवंत सिंह के यहाँ काम करना है। ठीक, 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 ठीक। सच्चे और ईमानदारी के साथ काम करना है। हाँ, हाँ। लेकिन आज तक कइयों नौकर हो गए, कोई नौकर नहीं टिकिस। कैसे जी? जब काम के रगड़ा चलथे बाबू रे, हाँ। बोरिया बिस्तर बांधे, दफा 420। लेकिन एक हरामखोर नौकर। कौन? है गरीब दास। आज पैसा चोरी मैं करेंव, गरीब दास के नाम लेंव, गरीब दास बाहर, मुंशी अंदर। लेकिन सुन, ये बात किसी को नहीं बताने का। अगर तू किसी को बताया, को खूब आया। काम करना है ना, चल मेरे साथ। वाह रे, वाह रे मुंशी, एकर मतलब ठाकुर के घर में पैसा के चोरी ते करे, अब इल्जाम मोर बाबूजी पर लगा देस। वाह रे मुंशी वाह, अरे चाहे तो तोर मजा एकरा चखा सकथों बेटा, पर नहीं, अरे मोला तो तोर जरिए असली जड़ तक के पहुंचना है। का ते मोला नशा में कथस का रे? कैसे अलकरहा गोठियाथस यार? वो का हे, कमाय ल जात हे कहिके मोर बहिनी मन ह टाटा करत रहिस गा। केते बहिनी मन रे? ये दे। क्या अभी फुर्सत मिलेगा टाटा करने को? हैं? लगा मैं का चांटा, खा ले हे भांटा अउ गलत हे कांटा। तेरे कहाँ के भांची भांचा। चल। चल, चल, चल। पाँव परत हों मालिक। खुश रहो मुंशी। हे, मालिक। पाँव परत हों ठाकुर साहब। खुश रहो। क्यों मुंशी, यही लड़का है? हाँ, लड़का तो है का? अरे वैसा नहीं, अरे नौकर बोला था ना तेरे को। हाँ, नौकर, नौकर। क्यों, तुम्हारा नाम क्या है? मोर नाम दीपक है ठाकुर साहब। दीपक, नाम तो बहुत अच्छा है, दीपक। ये क्या पक पक लगा है मुंशी? अरे भाई, आप दी बोल रहे हो तो मैं पक बोल रहा हूँ। अरे पक नहीं, दीपक। अरे यार मुंशी, अरे तू कब सुधरेगा? अरे तू तो मेरा माथा पर चिक्कड़ डालेगा। भूसा भर देंगे। भूसा भरेगा नालायक। देखो दीपक, अपने यहाँ सच्चाई और ईमानदारी के साथ काम करना पड़ता है। हस मंजूर? हाँ ठाकुर साहब, मैं मंजूर हूँ। अरे वो मुंशी। हाँ मालिक। इस दीपक को लेकर के जाओ फुलवारी, और फुलवारी में जाकर के अच्छे ढंग से काम सिखा देना। ठीक है मालिक। जाओ फिर दोनों जल्दी से। ये पक, पकड़ो फक और चलो झट। चलो, चलो। देख ले, जिहाँ तक देखना है, उहाँ तक देख ले। ये पूरा हमर मालिक के फुलवारी है। ओहो, ये पूरा जी? ये पूरा हमर मालिक के फुलवारी है। हाँ यार। अभी देख, ठंडा में कैसे डोहड़ू डोहड़ू हो गए। सही बात है। बिहने जुआर सब छतरा दिही। ऐसे? लेकिन अलग अलग वार्ड के अलग अलग फूल। कैसे जी? ये वार्ड के अलग फूल है, हाँ। ये वार्ड के अलग फूल है, और ये वार्ड के अलग फूल है। अच्छा। लेकिन सबसे ज्यादा रेट इकर मन के नहीं है। या, इकर मन के रेट नहीं है? नहीं है। तो सबले ज्यादा रेट काकर? सबले ज्यादा रेट इकर मन के है, ये वार्ड मन के। ओ, त कस भैया, ये मन का फूल है जी? ये कहाँ कल के है? हाँ, हाँ, हाँ। ये मन पूरा बेशरम फूल है। अउ कहाँ बेचाथे? तमिलनाडु, कर्नाटक में। ऐसे है। अउ वहाँ के देख कैसे खलखलात हे तेला। अरे, ये मन का फूल है? ये मन पूरा पागल गुलाब है। कैसे? काबर को का कोई गारंटी नहीं है। कति का फूल जाही, कति का ओसक जाही, कतको झन मन खिस ले करथे, कतको झन मन पुक ले करथे। एकर सेती पागल गुलाब। पागल गुलाब है। अउ वहाँ के देख कैसे महर महर करत हे तेला। अरे, ये मन का फूल है जी? ये मन पूरा मोंगरा फूल है। अच्छा, अच्छा, अच्छा। अउ वहाँ तो देख। कते, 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 कते रहा? ज्यादा कहीं नहीं दिखत हे। अरे, वो मन का फूल है जी? वो पूरा भोंगरा फूल है। वाह। तीर के किचिमिची मन ला देख ले। वो हो, ये मन का फूल हे भैया? ये मन फूल नो हे। फूल नो हे? हाँ। अरे त का चीज हे? ये मन ला कहे, ये मन पूरा चिरपोटी बंगाल हे। त ये मन ला कैसे करथो जी? जे दी हमन भूंजी रांधथन ना, हाँ। वो दी सफा ल धर के पिचकथन। हाँ। तो इही में फुहारा मारना हे। चल ठीक। तुम टेढ़ो, मैं फुहारा मारता हूँ। ठीक हे। हई, ए काय हरे? जी। बने जोर से हलाबे। या, पानी नहीं निकलत हे का? ये कुछ पानी नहीं हे। जोर से दबा। जोर से दबा के चल। हला। निकलत हे जी। हाँ। ए बस, अरे हरामखोर, रास्ता में चल रहा हूँ, दिखाई देता है कि नहीं देता है? अरे तू अंधा हो गया क्या रे मुंशी? वाह ठाकुर वाह, आज तोर घर मोला काम करत 25 साल हो गे, लेकिन आज तक ते मोर पर कोनो शक नहीं करत रहेस। अउ आज एक नए नौकर लगा के ले, ते मोर पर शक करके बनमिलवा सरी सपरे सपरे आत हस। अरे बात वैसा नहीं। अरे ज्योति बेटी फोन लगाय रहिसे, तो बात करत करत अचानक मोबाइल बिगड़ गे। मैं सोचेंव कि चलो फुलवारी में मुंशी के मोबाइल से बात हो जाए करके यहाँ तक के पहुंचे हूँ। एक किस्मत हे तोर मोबाइल के चक्कर में पानी के फुहारा मारत रहेंव। अभी दवाई मारतेंव, पट ले रेंगे रहते। अरे कोई बात नहीं मुंशी, अरे मेरे जान तो बच गए ना। बात करे को वक्त नहीं, मोबाइल निकालो, सीधा ज्योति के पास फोन लगा। अब देखता हूँ मेरे में बैलेंस हे कि नहीं है। कैसा उल्टा सीधा बात कर रहे हो? मेरे में नहीं जी, मोबाइल में। ऐसा बोलो फिर। मेरे में पैसे डाल दूंगा। तो ठीक है, मैं जा रहा हूँ। डरे ना रे ना रे, अउ ना रे, अउ ना रे। अउ ये डहन नहीं हे, तो ये डहन ना रे। ओहो, एक से एक फोटो रखे हस यार मुंशी भैया। हाँ, ब्लूटूथ हे ना। अच्छा, अच्छा, अच्छा। 80 5 72, 13 दूने 96, 21 तिया 165, बाकी गोल गोल। हेलो, हेलो। टूरी टावर में फट ले धरिस। हेलो, कौन, ज्योति? हाँ, मैं ज्योति बोल रही हूँ। अभी कहाँ हो? अभी मैं रायपुर में बैठी हूँ। रायपुर में बैठी हो? हाँ। बने फसकरा के बैठी हो ना? हाँ। ये बता रे ज्योति, अभी कुछ दिन पहले हकन के पानी गिरा, उसमें कितना रुदई कोतरी उतरा? रुदई कोतरी नहीं उतरा, बिजलू बिजलू उतरा। रुदई कोतरी नहीं उतरा, बिजलू बिजलू उतरा। अई हमें ज्योति गोठियाथे कथों, एक गधा जोता ह गोठियाथे का। अरे यार मुंशी भैया, लागथे तोर मोबाइल खराब हो गे हे। कैसे? एला लेके फटिक घुरवा में। अब मैं हरे। अरे बने ढंग के टावर नहीं बताए। त तोर में कैसे बताइस? वाह, वो तो मैं हरों त कैसे कैसे पकड़ लिस। कैसे कैसे पकड़ लिस? मानथस ना, ते में जियो वाला डलवा। तहन का होही? फट ले पकड़थे। उही जियो के चक्कर में सब मरत हो रे। डलवाबे जी? भग बे। जियो समस्या वाले पूरा रिचार्ज के रेट ला बढ़ा दे, जियो में भिड़े हस उहाँ मरो जियो। अब इसमें दूसरा नंबर लगाना पड़ेगा। हेलो, हाँ, कौन, ज्योति? हाँ, बोल बेटा, बोल। सॉरी वो हुर्रा निकल गे रिहिसे। हैं? रायपुर में? तो रायपुर क्या इतना बड़ा है क्या? मैं वहां पर आके टुप ले उतर जाऊंगा? अरे बाबा, कौन से मोहल्ला, कौन से चौक, ये सब बताओगे तब ना। हाँ, वो क्या है, रायपुर का जो मेकाहारा हॉस्पिटल है ना, उसके जस्ट सामने में एक सेंटर जेल है। अरे पगली, लेफ्ट तरफ आओगे ना तो पोटी सेंटर है, हैं? रोज के पोटी खाकर भी पोटी सेंटर नहीं पता वो? अरे गेट के सामने में बड़े अक्षर में लिखा हुआ है, जगदीश कुकरी हगदीश, हाँ, सुखदेव डेरहा पोटी दुकान। हाँ, वहीं पे टेम्पू, टेम्पू। है। का हो गया? रायपुर देखे हस? अरे यार, रायपुर ला नहीं देखों, रायपुर में मैं कॉलेज करे हों, कॉलेज। गिनती आथे बाबू रे? या, त कॉलेज करे हों त कहीं गिनती नहीं आही? का हे, कई झन कॉलेज करे, चाहे बीए करे, चाहे एमए करे, चाहे कहाँचो करे, कई झन ला गिनती नहीं आय ना। हमला तो आथे ना। मैं पूछूं, बता डारबे ना? पूछो, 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 पूछो ना, बेझिझक होकर पूछो। ये बता बाबू रे। हाँ। रायपुर में कितना घर है? ये कैसे बड़ विचित्र आदमी कथों, ऐसे पूछथे जानो मानो रायपुर नानमुन गंवई गाँव हे। अरे कैसे बता डारहूँ यार? त गिनती आतिस त बता देस नहीं यार। अब पूछा, पूछा, बेझिझक पूछा। अब मेरे को पूछ, ये जामली में कितना घर है? मैं एक भी नहीं पढ़ा हूँ, आँखी मूंद के बता दूंगा। ऐसे? ले भला बता, ये गाँव कतिक घर हे? ये जामली में? हाँ। पूरा ईटा के घर है। पता नहीं एला कते मुंशी बना दे होही कथों मैं, हाँ। पकड़। कैसे करूँ? भट्ठी में जाबे, पीबे, पट ले रेंगबे। वाह, वैसन में मैं नहीं धरों भैया, ये दे तिही धर। अरे बाबा, पैसा ला मैं देहूँ त मैं बताहूँ। ऐसे? ये पैसा ला पकड़ के तोला कहाँ जाना है? कहाँ जाना है? रायपुर। काकर करा? हमर ठाकुर के लड़की ज्योति करा। ओ, ज्योति। चघा बाबू चघा, जिहाँ तक चघथे उहाँ तक चघा। जामली के ओ पार ले चघा, छुरा के जात ले चघा, कम पड़ जाय त मोर ऊपर चघ जा। जहाँ लड़की के नाम सुनिस ना, तहाँ अतियाना चालू हो गे। अब मान लो जाए, वहाँ मेरा डोकीदाई रहता है कहितेंव, कैसे पैंट ला उतार देते। मेरा पेन ला रे खड्डूस, पागल बेटा। ये ले। तेरे को उसका एड्रेस बताना पड़ेगा। उसका क्वार्टर नंबर है 00300। 00300। वार्ड क्रमांक, मोहल्ला का नाम है लोफर पान ठेला 420। ठीक, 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 ठीक। अब कामे जाबे? वाह, ट्रेन में जाहूँ। त इधर तो ट्रेन नहीं खुसरता रे। अरे। तू एक काम करना। हाँ। धमतरी देखा है? देखे हों, देखे हों। हाँ, तू चले जाना धमतरी। अच्छा। लेकिन धमतरी मत बैठना। अरे यार, त कहाँ बैठूँ? ट्रेन में बैठना। वाह। कहीं वहाँ भी ट्रेन मिस हो गया, हाँ। तो डायरेक्ट निकल जाना कुलुल भट्ठी। अच्छा। कहीं वहाँ भी ट्रेन मिस हो गया, हाँ। तो सोंगसा तरफ से खुसर जाना दारू भट्ठी। शॉर्टकट रास्ता गया है। ऐसे? ले ठीक, मैं निकलत हों फिर। तुम जाओ। चलो संगवारी, ए लड़का ला तो भेजे बर भेज देंव रायपुर, लेकिन ज्योति तक 10,000 रुपया पैसा पहुंचा के आथे, ये गद्दारी करथे, जरूर लड़का के पीछे में लगना चाहिए। ले देखत हस, मोर बाबूजी ह पैसा भेजहूं किहिस, फेर एको झन नौकर मन नी दिखत हे। अउ मुंशी घलोक फोन लगा रिहिस आथों कहिके, मुंशी घलोक नी दिखत हे। कहाँ चल दिस हे मुंशी ह? अब मैं कइसे करों, कहाँ जाओं? हाँ, एक काम करथों, ये बस स्टैंड में मुंशी के इंतजार कर लेथों। अरे मैंने तो बहुत सी लड़की देखा, लेकिन आज मेरे को ऐसा लड़की मिला जो मेरे को चकमा दे करके भाग गई। लेकिन लड़की नहीं भागेगी तो कहाँ भागेगी? अरे मेरे चंगुल में जरूर आएगी। अगर लड़की नहीं मिल जाए तो मालामाल बन जाएंगे। लेकिन नहीं, वो लड़की नहीं, यही कहीं पे छुपा होगा। उस लड़की के पीछे, अरे मैंने किस में टकरा गई रे? अच्छा, तो ये रहा लड़की। अरे मैंने तो ये सोच रहा था कि लड़की भाग गई करके, लेकिन लड़की तो मेरे सामने खड़ी है। लेकिन देखने से वो लड़की नहीं, ये कहीं दूसरी लड़की है। अरे कोई बात नहीं, चलो आज इन्हीं का शिकार हो जाए। अरे वो छमिया। संभाल संभाल के बात कर, कुत्ते कमीने। अरे जानता है कि नहीं मैं कौन हूँ? अरे जा, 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 तोर से 50 देखेंव, समझे? अरे 50 देखा है लड़की, लेकिन मेरा जैसा नहीं। अच्छा, शकल देखे सनम पागल। ओ छमिया, देखता है कि नहीं मेरा हाथ में क्या चीज है? हाँ। ये तो भोथरा गे वो। अरे जा, जा रे बेटा। अरे वो लड़की, हाँ। अगर तूने मेरा कहना नहीं मानोगे तो दुनिया में मुंह दिखाने के काबिल नहीं रखूंगी। सही मार दिही का मोला? ये भोथरा वाले पेल दिही का वो? का बात हे? अरे वो छबिया, हाँ? अरे तूने मेरे सामने में नाच गान करके दिखाओ, ताकि तुम्हारा नाच गान देख करके मेरा दिल तसल्लित हो जाए। अच्छा, मैं हा गाना गा के नाचों ते मोला पाछू छोड़ देबे? अरे वो तो बाद की बात है, लेकिन नाचा तो सही। अच्छा, ले तो सुन। तू मेरी तोता, मैं तेरी मैना। अरे लड़की ने तो गाना गा करके मुझे दीवाना बना डाला रे। अरे पैर को देखो तो माधुरी लगती है और कमर को देखो तो माधुरी दीक्षित लगती है, पूरे शक्ल को देखो भगवान की कसम श्रीदेवी लगती है। और इनको देखो तो पूरा कोयली पादा लगता है। अरे वो छबिया, हाँ? अरे तूने चलो मेरे साथ में, अगर मेरा पटरानी बन जाओगे, आराम से जिंदगी गुजारोगे। मैं तोर बात माने हूँ ना, ते पर रास्ता, मैं पर रास्ता चली, समझे? अच्छा वो, तो तूने मेरा कहना नहीं मानोगे? अरे नहीं रे भाई, कब? अरे तेरे को बचाने के लिए कौन आएगा रे लड़की? अरे मैं देखता हूँ, चलो मेरे साथ में। ए, हाथ छोड़ बे। तेरे कहाँ के कालिया, अब मैं देखबेच नहीं करत हों का। कतिक जान के टूरी के हाथ ला जमा के रखे तेला। अच्छा, त तू है रे? वो, ये तू तू है। आ ये मियाँव मियाँव। हम मैं का? हुए, हुए, हुए। क्यों रे, लड़की को अकेला देखकर छेड़ रहे हो? अच्छा, तो इसका मतलब ये लड़की तुम्हारा बहन लगता है, कह रहे? अरे बहन होगा तुम्हारा। अरे रे, मैं बहन। अरे जानता है कि नहीं मैं कौन हूँ? कौन है रे तू? ओ, तब तूने मेरा नाम जानना चाहते हो? अरे बता तो सही। अरे क्या तूने मेरा नाम जान करके पत्थर में नाम लिख करके पूजा करोगे रे? पत्थर में नाम लिखकर पूजा और उसी पत्थर से तुम्हारा सर। अरे मुझे मारने के लिए इस दुनिया में कोई माई के लाल पैदा नहीं हुआ। अरे तू कहाँ से टपक गया मुझे मारने के लिए रे? बेटा, ये छत्तीसगढ़ है, छत्तीसगढ़। अरे मारू एक मुटका, होबे तीन कुटका, नालायक। तो ये छत्तीसगढ़ है। अरे छत्तीसगढ़ में वो छत्तीसगढ़ के बहरूपिये, ऐसा सबक सिखा कर जाऊंगा बेटा कि बाद बचेंगे थोड़े। अरे इतना घमंड मत कर, अरे इतना घमंड मत कर, एक पल में तोर घमंड तोड़ दूं। ये मत समझ रे नालायक कि मैं तोला छोड़ दूं। अरे तिरिया चरित्र का पाए ना कोई पार, अरे तिरिया चरित्र का पाए ना कोई पार। अरे तू क्या चीज है मुच्छड़ मांझा हार। लगथे बेटा, लगथे कि तोर मौत मोर हाथ से लिखे हे। अरे इतना आसान नहीं रे। अरे रखते तो बात करते हैं, अरे रखते तो बात करते हैं, जब चलते तो आवाज करते हैं। अरे कसम भवानी माँ की, तुम जैसे कोई आया और किया चलो गए हराम। साला बहरूपिया। अरे बहुत बड़ा बड़ा बात कर रहा था। अरे बिच्छू का मंत्र नहीं जानता, चला सर्प हाथ डालने के लिए। मर गया साला हरामजादा। हव, तोरो कहना सहीच बात हे। अरे भाई, सकना सुकाना काबर काकरो सन लगना जी। अब बड़ा सेखी मारत हे गधा। ए मुच्छर, तेरा नाम पथरा में लिखूंगा। ये पथरा तो पथरा, नानचुक कोयला तक नहीं मिलिस। अब तनिया जी फुली में कचकच फेंक ले। अब बड़ा फेर लौली लगा क्या है का? लगा अब झंडू बाम ला। हे भगवान, ये लड़का मर गे तइसे लगथे, अब मैं कइसे करों, मोर जान ला कोन बचाही गुंडा से? आज तो तोला सेगो धर के उरंजही वो। अरे वो छोरा को तो यमराज के पास मैं भेजवा दिया, लेकिन वो छोरी को तो छोड़ेंगे नहीं, अपने साथ ही लेकर के जाएंगे। अरे वो छबिया, अरे तुम्हारे बचाने वाले चले गए यमराज के पास में। अच्छा। और तूने चलो मेरे साथ में। नहीं जातो साथ में, समझे? नहीं जाओगी? नहीं। मेरा कहने नहीं मानोगी? नहीं। अरे चलो रे लड़के। क्यों रे हरामखोर मुचड़? अरे तू क्या सोच रहा था कि मैं मर गया? अरे नालायक, अरे आज तक के मुझे मारने वाला कोई इस दुनिया में पैदा नहीं हुआ है। अरे तुझे बहुत घमंड था अपने बल पर। अरे ते दूध मांगबे त खीर दूं, अरे ते दूध मांगबे त खीर दूं, भगवान कसम अब ये छत्तीसगढ़ में दोबारा दिखबे नालायक, ठाढ़े ठाढ़ चीर दूहूं हराम। हाँ। वाकई में दोस्त, अरे मैं तो भूल ही गया था। अरे मैं तो सोच रहा था कि छत्तीसगढ़ के लोग कायर होथे, डरपोक होथे करके, लेकिन नहीं, अरे छत्तीसगढ़ के नौजवानों में भी ताकत है। इस छत्तीसगढ़ में मेरा जान बच गया, अब इस छत्तीसगढ़ में दोबारा आने के नाम लूंगा। यहाँ से 9-2-11, जय राम जी की। अउ मुछड़वा, हमार एरिया आल बाड़ू, अउ हमसे दादागिरी दिखाल बाड़ू। रउआ टेटका के बल में भुकरत तानी, हे, ये मेचका धरे के हिम्मत नहीं बा। बहुत बड़े बड़े बात करल बाड़ू। अब तुम्हार का होवल बाड़ू? अब तो तुम्हार सीधा चीची टाइट करल बाड़ू। का हो मुछड़वा, पूरा नो बॉल डालल बा, सीधा डंडे पे डालल बा। आ, फू! आ, फू! आ, फू! आजा बेटा, कितना होशियार है, मैं भी देखता हूँ। अउ मुच्छड़, तुहर डाहन के टूरी डाहन के सब उरका डरे हो, बने करे हो। अउ लेगबे, हमर घर डोकरी दाई खाली हे, मतलब ओकर रेट नहीं हे का? आज तो तेरे को जिंदा भूंजता हूँ बेटा। मेरा लाइटर रे, कहाँ गंवा गे मेरा लाइटर रे? है, है, है। अरे यार, इसका भी गैस आजे उरकना था। तुहर गांव गैस डालथे का जी? तब फोकट में थोड़े डालही जी, हव जी करत हस। अगर मैं गैस डलवात हों तब 5 रुपया लिही, वही 5 रुपया बांचही ते मोर डइकी लइका काम दिही। कैसे करों? कहाँ डलवाओं? ते कहले सब दुकान वाले मन घला सूत गए हे। अरे मैं गैस डलवाना भी जरूरी है, 5 रुपया बचाना भी जरूरी है, अउ एला भूंजना भी जरूरी है। कैसे करों? कहाँ डलवाओं? अरे, काबर 5 रुपया, 10 रुपया खैता करो दादा। ते कहले मैं गैस मिही डाल देथों नहीं। ए दाई वो, ते कहले मैं गैस डले के मारे दंदर गे हों दादा। एसो बार हो गए, डेली गैस डले चलत हे। वही पर से मोर शरीर के घला कोई ठिकाना नहीं है। अगर जेन जेला डलवाना है, मेरे पास लाना, मैं फ्री में डाल देता हूँ, पैसा कौड़ी नहीं लेंव। चल बेटा, जामली के मन खखुआ है तोर भुंजिया खाए बर। वाट लगत ही। फिर कैसे बात करूँ एकर से? कैसे बात करूँ? हाँ, एक बात ही, अगर लड़का मोर जिंदगी में आ जाही ना, मोर जिंदगी में उजाला हो जाही। मोला ये समझ में नहीं आय कि कहूँ ये टूरी के जिंदगी में टुरा आ जाही तहन उजाला हो जाही। मैं भी का सोचेंव कि मेरा भी जिंदगी पूरा किरकिट ले अंधियार है, क्यों ना शादी कर लूँ। शादी करेंव, बाई लाएंव, अउ बाई लाए के बाद में मोर बाई पांच झन गुड्डू घल दे डरिस, तभो ले उजाला करबेच नहीं करे, उजाला करबेच नहीं करे। ये छुरा के इलेक्ट्रॉनिक दुकान में लाया हूँ, इनको देख रहा मिस्त्री, वो बोला, "अरे क्या हुआ यार तुम्हारा स्त्री?" मैं बोला, "पता नहीं यार, उजाला नहीं कर रहा है।" "वाह, तेरा बाई तो एक नंबर उजाला करेगा यार।" मैं बोला, "जब बाई उजाला करेगा तो मैं पूरा ट्रांसफार्मर को गिरा दूंगा, लेकिन एक प्रॉब्लम है।" मैं बोला, "कौन सा प्रॉब्लम?" "अरे यार, तेरा बाई का तो बैटरी पानी उरक गया।" तरुआ धरेंव दादा, अउ टेंशन टेंशन में गेंव भट्ठी। वो भट्ठी से निकालेंव लाल वाले पौवा, वो पौवा ढरकाएंव अउ खाली पौवा धर के आएंव घर। तो वही खाली पौवा बनाहूँ भपका, तो जब वही भपका ल बारथों ना, तब करथे उजाला। लेकिन ये मन बिना भपका के कैसे करेगा उजाला? अगला समाचार शमशान घाट में सुनना। ए, सुनत हस? ओ, मोला कहे का? हाँ। का बात हे? ती कहाँ जात हस? अरे, मैं कहाँ चो हँव, कहाँ चो जाहूँ? तोला मोर से का मतलब हे? ए, ते मोर जान बचाय हस ना, तेकर सेती मैं पूछत हूँ। अच्छा, वो तो मोर फर्ज रहिस हे। नहीं, मोरे कर्जा रहिस हे। बता दे ना, कहाँ जात हस? अरे भाई, मैं रायपुर जात हूँ, रायपुर। रायपुर जात हस? हाँ। तोर का नाम ही? अब रायपुर जात हूँ कहिके बता देंव ना, तो नाम ला जान के का करबे तेहा? नहीं, रास्ता में कुछ काम पड़ सकथे ना। अइसे? हाँ। त सुन, मोर नाम दीपक हे। दीपक ही? हाँ। सुनत हस दीपक, ते रायपुर में का काम से जात हस? कइसे? तोर का विचार हे? नहीं, महूँ रायपुर में रथों ना। अच्छा, आने तहूँ रायपुर में रथस? हाँ। मैं ह रायपुर में हमर ठाकुर बलवंत सिंह के बेटी ज्योति के पास पैसा पहुँचाए बर जात हूँ। ठाकुर के लड़की ज्योति करा पैसा पहुँचाय जात हस? हाँ। ज्योति तो मैं हँव दीपक। इकर मन के तो जम गे रे। ले देखे संगवारी, जहाँ ये लड़की पैसा के नाम ला सुनिस, तहन ज्योति तो मैं हरों ना। अरे तभी तो मैं सोचत रहेंव कि ये लड़की बार बार मोर पीछा काबर करत हे। काबर? आजकल शहर में लड़की अच्छा अच्छा लड़का देखथे, अरे रुपया पैसा वाला देखथे, तहन अपन माया जाल में फंसाए के कोशिश करथे। अउ जहाँ ओकर माया जाल में फंस गे ना, ओकर से पैसा कौड़ी लेके नौ दो ग्यारह हो जाथे। अच्छा ढंग के धंधा अपना के रखेस, आज तक के कई झन लूटे होबे तेहा? नहीं दीपक, ऐसे मत बोल दीपक, मोला पैसा के लालच नहीं दीपक, ज्योति मैं दीपक। हट! मैं कैसे मान लूं कि ज्योति ते हरस? नहीं दीपक, मान जा दीपक, ज्योति मैं दीपक। अच्छा, तो ज्योति ते हरस? हाँ दीपक। एक बात बता। हाँ। अगर ते मोर बात के सही सही जवाब दे देबे ना, हाँ। तो मैं मान जाहूँ कि ज्योति ते हरस। बता दे, हमर ठाकुर के घर में के सदस्य हे, तो मैं मान जाहूँ। अच्छा, मोर परिवार ला पूछत हस? मोर परिवार में मोर बाबूजी, मोर माँ ही, मैं हूँ, एक मुंशी ही, एक गरीब दास दीपक। गरीब दास? अरे, ये लड़की तो सही मोर बाबूजी के नाम ला जानथे। एकर मतलब ज्योति इही हरे। ज्योति? हाँ? ये ले तोर बाबूजी हर तोर बर पैसा भेजवाय हे। मोर बाबूजी ह पैसा भेजवाय हे? हाँ। सुनत हस दीपक, आज ते मोर जान बचाय हस, अगर ते मोर जान नहीं बचातिस, ते कोन जनी कहाँ होतिस दीपक आज। ज्योति। हाँ। अरे, ये तो मोर इंसान होने के नाते मोर फर्ज रहिस हे। ऐसी का? हाँ। सुनत हस दीपक, ए पैसा ला मोर तरफ से तोहफा के रूप में रख ले दीपक। अरे ज्योति, ये पैसा ला तोर बाबूजी तोर बर भेजवाय हे। अरे पैसा ला ते मोला देथस। अरे पैसा ला मैं रख के का करहूँ? ये पैसा ला मैं नहीं रख सकों, ये पैसा ला ते ही रख। नहीं दीपक, ते मोर जान बचाय हस दीपक, ये पैसा तो रखेच ला पड़ही दीपक। अरे भाई, नी जमे ते मोला देव। बहुत समय हो गे, ते धर, ते धर, ते धर, त का रात भर अइसने धरातेच रहूँ? नहीं, नहीं ज्योति, अरे मैं गरीब आदमी हरों, दिन भर रोजी मंजूरी करथों, तब कहीं जाके 100 रुपया कि 50 रुपया ला कमाथों, अउ अतका अतका पैसा ते मोला देथस। अगर तोर बाबूजी ला पता लगे कि पैसा मोर पास में, अरे वो मोर का हाल कर दिही, एकर कोई पता नहीं। एकर से अच्छा ये पैसा ला मैं रख सकों, ये पैसा ला ते ही रख। नहीं दीपक, मोर बाबूजी ला पता नहीं चल दीपक, ये पैसा तो रखे ला पड़ही दीपक। ओहो, अरे बहुत जिद करथस तो ठीक हे भाई, ये पैसा ला मैं रख लेथों। ललचाहा नहीं तो, लालच ह तो लगेच हे का। सुनत हस दीपक? हाँ। एक बात बोलहूँ, नाराज तो नहीं मानस? नाराज? हाँ। अरे भाई, मैं तुंहर घर के नौकर हरों, एक बात का हजार बात बोल, काबर नाराज हों मैं? हाँ। अइसे का? हाँ। सुनत हस दीपक, जब तोला पहली बार देखेंव दीपक, तब से तोर से प्यार होगे दीपक। अरे बाबा, मतारी कोट मारे चुम्मा। अरे ज्योति, अरे ये ते का बोलत हस? अरे अभी तो तोर उम्र पढ़े लिखे के हे। अरे कहाँ ते प्यार मोहब्बत के चक्कर में भुला हस? नहीं, अइसे मत बोल दीपक। जब मैं तोला पहली बार देखेंव दीपक, मोर मन मंदिर बसाहूं दीपक। I love Deepak. हाँ, ए आलू खाए, आ ये बरी खाए, तो का मैं मुनगा चुचरो? अरे ज्योति, कहाँ ते अमीर घर के बेटी अउ मैं गरीब घर के लइका हूँ। आज ते मोर साथ में अपन प्यार के रिश्ता जोड़ना चाहत हस। अरे तोर मोर प्यार के रिश्ता ये जनम में का, अरे सात जनम में नहीं हो सकता। अइसे मत बोल दीपक, मैं हा अमीरी गरीबी ला नहीं जानों, मैं तोर से प्यार करथों त जानथों दीपक, मोला अपन बना ले दीपक। अरे इसी को क्या कहते हैं दोस्तों? अरे ओंठ फट गया तो बोरोप्लस लगा लो, अरे ओंठ फट गया तो बोरोप्लस लगा लो, ये टुरा नहीं पट रहा है ना, तो बोकरा पटा लो। अरे कुछ तो शर्म कर ज्योति, कहत लागे, कहत लागे ठाकुर बलवंत सिंह के बेटी। अरे ये दुनिया का सोचही, देख तो अतका बड़ ठाकुर के बेटी आज एक गरीब नौकर के साथ में प्यार करत हे। ओ समय में तोर बाबूजी के सर कहाँ रही? नहीं दीपक, अइसे मत बोल दीपक, मोला अपन बना ले दीपक। अरे तुम्हारा यादों में हम कितना दिन काटे, अरे तुम्हारा यादों में हम कितना दिन काटे, भगवान की कसम, एकर थोथना ल खसवाहा कुकुर चाटे। ते मोर बात नहीं मानस दीपक? हाँ, नहीं मानों मैं, हाँ। नहीं मानस? अरे नहीं मानों, कहिथों ना। अगर ते मोर बात नहीं मानबे ना, त मैं ह मोर बाबूजी ल बता दूँ, गुंडा भेजिस मोर बर। जाथों दीपक, जाथों। वाह रे गधा, कॉलेज करे हे कॉलेज, अउ नहीं हे टुरा ल कहीं के नॉलेज। टूरी बहुत समय के परेशान करत हे, आला बुलू दीपक, आला बुलू। गधा कॉलेज करे हे, आला बुलू कहे ल नहीं आय का? अउ हमला एक बार कहे बोला, आला मुंशी, हम खप खप ले पोटार के बुलू कहि देबो। अरे तोरे असन लगत हे, अरे अनपढ़ ला बइला कथे, बइला बने किसान हे। अरे अनपढ़ ला बइला कथे, बइला बने किसान हे। मोर देखत म तो तुंहर सरी शिक्षित ले हमर सरी अनपढ़ ह महान हे। धरम ठेंग वाला। बड़ा विचित्र लड़की हे यार। अगर मैं एकर कहना नहीं मानत हों, अगर मैं एकर प्यार कबूल नहीं करत हों, ते अपन बाबूजी ले बता दूं कहाथे कि दीपक हर मोर बर गुंडा भेजे रिसे। अउ कहूं एकर बाबूजी ला पता लगे, अरे वो मोर का हाल करही, एकर कोई पता नहीं। अरे करों ते करों, का करों? अरे मोला तो कुछु समझ। अरे हाँ, पर एक बात जरूर हे, अगर ये लड़की के माया जाल में मैं फंस जात हों, तभी मोर बाबूजी पर लगाए चोरी के इल्जाम के बदला ले सकत हों। अउ ते अउ एकर बाबूजी के सर ला नीचे झुका सकत हों। नहीं, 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 नहीं। अरे मोला तो ये लड़की के माया जाल में फंसी जाना उचित लगत हे। एकर से अच्छा चलो ये लड़की के माया जाल में मैं फंसी जात हों। अरे वो ज्योति, अरे वो ज्योति, अरे कहाँ चल देस पगली? आजा ज्योति आजा। अरे महूं तोर साथ में बहुत प्यार करथों ज्योति। आजा ज्योति आजा। I love you Jyoti, I love you, I love you, I love you, I love you. तेरा कहाँ के पगली? अब मैं यहाँ दे टुरी ल कूदत हे कथों, यहाँ दे पगली आके कूदत हे का? अब पप्पी ल नहीं आबे? दुनिया ये डहन ला पप्पी लेथे, ये डहन ला पप्पी लेथे, ये डहन ला पप्पी लेथे, यहाँ दे चुचरी यहाँ डहन ला पप्पी लेथे का? ए परा रे ले पेले ले ले वाले। कस रे चुचरी, ते दिन भर चुचरत रबे, एकर का दस होइबे? ए छोड़ बे, ए बोले चुचर। कहाँ जात हस वो? ए, कुछ बोलबे कि मारे धरे ल जाबे? वाह, ते मोला कथस? हाँ। मैं दुर्गेश साहू डौका बनाल जात हों। त का मैं चुकुल में गेंव रे? ए परा रे। अरे मैं करंट हे करंट, फालतू भैया के बदनाम कर देबे। ये फूलमती। काय? ये फूलमती, ये फूलमती, तोला कइसे लागत हे? कइसे का टूरा, मोला टट्टी लागत हे। ए परा रे चीची बही। का ख्याल हे? ए, कुछ ऐसे बटरबे आँखी काला के सुनाबे कुछ। ए, ओए। सुना का? सुना। खटिया म आना। ए बत्ती बुझाना। दुनिया चाहे। आ, झबली, आ, तू, झबली। कस रे खटिया म आना, बत्ती बुझाना, ये टमड़ल हो जाए वो। यहाँ के हला कर के था कुंवारी है, तेरे कहाँ के खटिया वाले, तोरा भी खटिया दे सकते। कइसे हो गे वो? लगथे का राम नाम सत हो गे तइसे लगथे। पर कोई बात नहीं, मोर जोड़ीदार हे दादा, सुवासा होय त जरूर प्रयास करथों। पाँव परत हों माते, ए जामली में लगभग 10 बजे के आ हों, पर शाम के बहुत माते देखे हों, लेकिन तोर टाइप के माते मैं पहली बार देखे हों। तोर नाम के भूखे हों दाई, ते कोन देवी अस वो? आई। अउ का खाबे? तोर दाई। तेरे कहाँ के नाटक वाले। रोगहा कुला कुला मारथे। ए! ए परा। ए! वो मोर बड़े भैया तोर कुरा ससुर हे वो। आय? मोर बड़े भैया तोर कुरा ससुर हे। हाँ, ये कुला ससुर हे। ए! ए परा। हलाकान वाले। अउ कहाँ जाना होथे वो? टेंगे, टेंगे, टेंगे। हाँ? टेंगे, टेंगे। का टेंगे, टेंगे वो? ए? काय? अरे गांव के में कोनो तेला जानथस रे? कोन अस वो? पुष्पराज। अरे! हाँ, फेर झुकेगा ना साला। वाह रे पुष्पराज वाले, न एकर अक्कल में ठिकाना, न शकल में ठिकाना। अब पुष्पराज झुकेगा ना साला। ले तो थोड़ा बहुत झलक दिखा दे। जाने मेरे जाने। दबा बल्लू। रोगहा। तेरे कहाँ के दबा बल्लू वाले, अब गोठियान या पगली ला, पहले ले ले। अब मुला पेल ढकेल के भगा गे का। ते मान गिस दीपा? हाँ ज्योति, मैं मान गया हूँ। कहीं धोखा तो नहीं दिए? अरे तोला मोर बात पर विश्वास नहीं है का? पक्का? पक्का। वादा ही? वो वादा है ज्योति। सुनत हस ज्योति? हाँ। अरे ते इतना सुंदर दिखथस। हाँ दीपा। इतना सुंदर दिखथस। हाँ। जब मैं तोला पहली बार देखे हूँ, पहली नजर में तोर साथ में प्यार हो गे रिहिसे। हाँ। त काबर नहीं बोलेस दीपा? अरे मोला डर रिहिसे। हाँ। कि कहीं तोर बाबूजी ला पता झन लग जाए कहिके। ऐसी का? सुनत हस ज्योति? हाँ। अरे चांद तारे को देखकर तेरा दीदार करता हूँ। हाँ। अरे चांद तारे को देखकर तेरा दीदार करता हूँ। हाँ दीपा। तुझे मालूम नहीं ज्योति, मैं तुझे कितना प्यार करता हूँ। कर ले, कर ले, कर ले। काबर के ते टूरी के आदत ला जानबे च नी करत हस। अउ सुन, मैं बतात हूँ टूरी के आदत ला। अरे इस लड़की के होंठ में कुछ तो भी थी, क्योंकि ये लड़की मुस्कुराती थी। अरे इस लड़की के होंठ में कुछ तो भी थी, क्योंकि लड़की मुस्कुराती थी। एक बार खलखला के हंसिस, तब पता चला कि टूरी माखुर खाती थी। सुनत ह दीपक? हाँ। दिल एक मंदिर है, तुम उसकी मूरत हो। दिल एक मंदिर है, तुम उसकी मूरत हो। अच्छा। भगवान कसम दीपक, तुम बहुत खूबसूरत हो। अरे सुते रहो खटिया में, 26 लबालब फेंकना। अरे सुते रहो खटिया में, 26 लबालब फेंकना। ये टुरा के कोई भरोसा नहीं है, एक नजर मोरो डहर देखना। सुनत ह ज्योति? हाँ दीपक। अरे सड़क पे जितना मोर नहीं उतनी तुम्हारे बालों पर। हाँ। अरे सड़क पे जितना मोर नहीं उतनी तुम्हारे बालों पर। हाँ। अंगूर पे जितना रस नहीं उतनी तुम्हारे गालों पर। अरे भाई, जब आलू सड़ा है तो दुकानदार क्या करेगा? अरे आलू सड़ा है तो दुकानदार क्या करेगा? जब इन दोनों का प्यार है तो मेरा चड्ढा क्या करेगा? सुनत ह दीपक? हाँ। ये प्यार मोहब्बत के बारे में ते पहली बार जानिस का? हाँ भाई, मैं पहली बार जाने हूँ। पहली बार जाने हस? हाँ। हत तो भकला। तोला कुछ नहीं आय का? अरे भाई, तू सिखा दे ना। ऐसी का? हाँ। सुनत हस? हाँ। ये टूरा नहीं जाने रे, नहीं जाने। बोली बोली माया की। हेलो। ले ठीक है दीपक, मैं जात हूँ। ज्योति। हाँ। अभी अभी मैं तोर साथ में मिले हूँ। हाँ दीपक। अब ते जात हो कथस? हाँ। अरे ते चले जाबे, तोर बिना मोला सूना सूना लगही ज्योति। नहीं दीपक, कल 12 बजे बगीचा मिलत हूँ ना। पक्का मिलबे? पक्का। धोखा तो नहीं दे? नहीं। ठीक है ज्योति। बाय बाय। बाय बाय। योगेंद्र साहू जी के द्वारा 100 रुपए का पुरस्कार, स्नेह भेंट प्यार। कस रे पांचो, तेरे को बोला था ना, हैं? झन जा कहे तो प्यार कर बर मोर सन, अच्छा बाबा कुलेश्वर करा, हैं? जब तोला ओकर मन से प्यार, ते काबर मोर से प्यार करस रे? न एकर चुंदी में ठिकाना, न एकर कान में ठिकाना, न एकर थोथना में ठिकाना, न एकर सूट में ठिकाना। अउ हाँ, सब बंगली हे का? कबे तो नाला वाले के घर ठिकाना नहीं हे। अरे खुशकिस्मत समझ पांचो, जे मुंशी तोला दिलो जान से चाहथे। नहीं जब तैं गली में रेंगथस ना, तोला कुकुर तक नहीं भूके। ओ केवट घर के कुकुर हे भूकत हे तेहा। अब मैं क्यों प्यार करता हूँ पांचो, ये सिर्फ मैं ही जानता हूँ पांचो। मैं तुम्हारा शकल सूरत से प्यार नहीं करता पांचो, मैं तो एक चीज से प्यार करता हूँ रे, जो मेरे दिल को सूजी जैसा गढ़ता है रे। अब मैं क्या चीज से प्यार करता हूँ पांचो, ये सब बैठे सुनने के लिए बेचैन है पांचो। अगर सबको नहीं बताऊंगा तो मेरे को जामली से गेड़ा धर के कुदा देंगे रे। बता दूं सबको, बता दूं सबको, मैं तुम्हारा शकल सूरत से प्यार नहीं करता पांचो, मैं तो तुम्हारे रेमट से प्यार करता रे। माँ कसम पांचो, तुम्हारे रेमट में है दम, ये मुंशी नहीं है किसी से कम। लेकिन एक चीज गलती कर दिया पांचो, थोड़ा सा फीका कर दिया रे। हाँ, अगली बार जब तुम मिलोगी ना तो थोड़ा गाढ़ा रखना। अभी चल घर चल, कल ठीक 12 बजे, हाँ, इस साइड के झपड़ी मिलना, तेरे कहाँ खबड़ी। चल घर चल, घर जा केहेंव ना। नी जांव, नी जांव। तैं नी जास त कहाँ जाबे वो? बजार? कहाँ के वो? छुरा के? का लेबे डार्लिंग? चुप बे! अब मोर के तो पांच ठन चड्डी हबे, मैं के ठन चड्डी ल हुड़स डारहूं, पगली नहीं तो। दसरहा उरक गे, देवारी उरक गे, अब एके ठन में चलात हे। अब मोर बर चड्डी ले टेंशन हे लगा। चल घर चल। अउ कुई कुई मत कर, ओकरा बर कहे जादा फूल गोभी मत खाए कर, वो मत खाए कर। वो मंदिर डहन गे फूल गोभी खाए चुप्पे चुप्पे लुका के। गैस हो गे, अउ कुई कुई करत हे का। चल घर चल, कल ठीक 12 बजे आए साइड के झपड़ी में, तेरे कहाँ खबड़ी। अरे, नया नौकर हे, अभी तक से रायपुर से वापस नहीं होत हे। ये कहीं रास्ता में भटक तो नहीं गए? अरे पता नहीं भाई, ये कहाँ चला गया होगा। पाँव परत हँव ठाकुर साहब। खुश रहो। बस तोरे बारे में सोचत रहेंव, कैसे अभी तक से रायपुर से वापस नहीं होत हे करके। कैसे सफर, कैसे रहिस? सफर तो बहुत बढ़िया रहिस ठाकुर साहब। कुछ परेशानी तो नहीं होइस? नहीं, कोई ढंग के परेशानी नहीं होइस। और ज्योति बेटी कैसे हे? ज्योति भी बहुत बढ़िया हे ठाकुर साहब, पर एक बात रहिसे, आपके बेटी ज्योति से कोई गुंडा रास्ता में छेड़खानी कर। अरे, अरे, कैसा उल्टा सीधा बात कर रहे हो? अतका बड़ ठाकुर, जेकर बेटी ला कोई छेड़खानी कर सकथे? मैं सच बोलत हँव ठाकुर साहब। अरे बस कर, अरे जो कुछ भी बोलत हस, ये सब झूठ हे। अच्छा, त तोला मोर बात पर विश्वास नहीं हे ठाकुर साहब? तो काली तोर बेटी ज्योति अवइया हे, ओकर से पूछ लेबे। अच्छा, तो कल ज्योति आने वाले हे? हाँ। तो ठीक हे, अगर ज्योति बेटी आए के बाद बोलही कि हाँ बाबूजी, ये बात सच हे, तो जो भी मुँह मांगे इनाम में ठाकुर दे बर तैयार हे। ऐसे बात हे ठाकुर साहब, तो फिर ठीक हे। अरे चलो संगवारी, अरे ज्योति कहे रहिसे कि काली 12 बजे बगीचा में मिलबे, चलना चाहिए, ज्योति इंतजार करत होही बगीचा में। चलो यार, महूँ पाँचो ला कहे हँव कि पाँचो, कल ठीक 12 बजे मिलना। अउ घड़ी देखथों त 12 ले 2:30 बजे जात हे। लेकिन तैं कहत हस बे पाँचो, ये मुंशी भूल जाही करके। लेकिन नहीं रे पगली नहीं, ये मुंशी तोर पाँव के चिन्हा देखत हे पाँचो। अरे ये गली नहीं तो वो गली, अरे ये गली नहीं चौक में जरूर मिलबे पाँचो। लेकिन ये मुंशी तेरा पीछा छोड़ने वाला नहीं यार पाँचो। इला का कहे गे पाँचो? पाँचो, तेरे को कहाँ कहाँ नहीं खोजा पाँचो, गोड़ा म खोजा, बोरा म खोजा, झोरा म खोजा। अरे निष्ठुर तेरी खुसरी हे रे चुचरी। हाँ ज्योति, मैं आ गया हूँ। सुना तो दीपक, हाँ। जब तोला नी दिखे ना, त मोला अइसे लगिस, जइसे दीपक ह मोला धोखा दे दिस लगत रहिस दीपक। भाई पाँचो, जब तोला नी देखों ना रे, तोर सुरता में एक बोझा पेरा ल खा डारथों पाँचो। सुना तो ज्योति। हाँ दीपक। अरे जब महूँ तोला नी देखे हँव, हाँ। ते सोचत रहे हँव कि कहीं ज्योति मोला अपन माया में फंसा के धोखा तो नी दे दिस कहिके। अइसे का? हाँ। सुना तो दीपक, जब मैं तोला पहली बार देखेंव दीपक, तब से मोला अइसे लागथे, जइसे तोर मया प्रेम में बंधा गेंव तइसे लागथे दीपक। भाई गे पाँचो, जब ते मोला बोलथस ना रे, मोला बन मारे कस तो नी लगे, लेकिन आजकल तोर आदत रद्दी पड़ गे, अपत नहीं तो। जब उपराहा बोलथस ना, तब मोर आपा में लगथे पाँचो। सुना तो ज्योति। हाँ दीपक। अरे जब से महूँ तोला देखे हँव, हाँ। अरे अइसे लगथे, अरे भोजन भरे थाली, हाँ। अरे भोजन भरे थाली अउ पानी भरे गिलास। हाँ दीपक। जब से मैं तोला देखे हँव, ना तो मोला भूख लगे ना प्यास। त तोर मोर तो बीमारी एकेच दीपक। भाई गे पाँचो, तोर बीमारी देख के तो शायद मैं नी बाँचों। सही बात हे ज्योति। इही ला तो कहिथे। का? तोर मया। तोर मया पिरदा। तोर मया पिरतिया। तोर मया पिरतिया। ले ठीक हे दीपक, मैं जात हूँ। ठीक हे ज्योति। बाय बाय। बाय बाय। पाँव परत हँव बाबूजी। खुश रहो बेटी। ज्योति। हाँ। ते आ गेस बेटा। हाँ बाबूजी। ज्योति, मैं एक बात सुने हँव बेटी। का बात हे बाबूजी? हमर यहाँ नया नौकर हे ना, जब रायपुर गिस, त कोई गुंडा छेड़खानी कर दिस करके ज्योति। सही बात हे बाबूजी, अगर दीपक मोर जान नी बचातिस, त दुनिया में बुद्धि का कमी नहीं तो बाबूजी। वाह बेटी, कोई बात नहीं ज्योति, तोर जान तो बच गे ना। हाँ बाबूजी। ज्योति, ते अंदर में चले जा बेटी। अरे वो दीपक। हाँ ठाकुर साहब। दीपक, अरे तू बहुत भाग्यवान हो बेटा। कइसे ठाकुर साहब? ज्योति के कहना हे कि हाँ बाबूजी, बात सच हे करके। वो, तब तो मैं इनाम के हकदार हो गेंव ठाकुर साहब। अरे हाँ दीपक। ठाकुर साहब, कहीं मैं मांगहूँ, वो इनाम ला दे से इनकार तो नहीं करबे ठाकुर साहब? अरे दीपक, अरे ये ठाकुर हे रे, अरे ठाकुर मुकरने वाले नहीं, ठाकुर के जबान लक्ष्मण रेखा के समान हे। तो पर भी, अरे अभी भी मौका हे ठाकुर, एक बार सोच ले, समझ ले ठाकुर। अरे बोल दीपक बोल। तोर बेटी ज्योति खन मोला दे दे ठाकुर। अरे हरामखोर, अरे ठाकुर के उल्टा सीधा बात करत हस। नहीं बाबूजी, दीपक ला मारे से पहले मोला मार। अरे हट जा ज्योति, तो बंदूक के गोली तोला लग जाही बेटी। नहीं बाबूजी, दीपक से प्यार करथों बाबूजी, दीपक के बिना मैं अरे हट जा ज्योति। अरे हरामखोर, अरे तोर हिम्मत कैसे होइस कि मोर लड़की के हाथ मांगे बर? वाह ठाकुर, अरे इही कारण तोला बार बार कहेंव कि कहीं मैं मांगहूं ओ इनाम ला दे से इनकार तो नहीं करबे, पर नहीं, अरे तोला तो बहुत घमंड रहे ठाकुर। अरे कहत रहे ठाकुर के जबान लक्ष्मण रेखा के समान। अरे हरामखोर, अरे तेरे को मांगना ते धन दौलत रुपया पैसा मांग, ये ठाकुर दे बर तैयार हे, लेकिन मोर एकलौती ज्योति के नाम कदापि मत ले। अरे धन के घमंड करथस, अरे धन के का, आज तोर त काली मोर। अरे घमंड करिस रावण, जेकर तो सोने के लंका जर के राख होगे, पर ते का चीज हस ठाकुर? अरे मोर ज्योति लड़की दिखाई देथे का? अरे ते का मोला दे सकबे ठाकुर? अरे ते का मोला दे सकबे? ते तो खुद का अरे बस कर। अपन होके ते छोड़े मोला, बता देंव अकेला म बता देंव तोला। अपन होके ते छोड़े मोला, बता देंव अकेला म बता देंव तोला। मोर ठाकुर जी, अउ खवा दे माखुर जी, पौवा पिया के मारे गाले गाल। अरे ओ, वहाँ क्या बड़बड़ा रहे हो, इधर आओ। मुंशी। हाँ। मैं तो बहुत बड़ मुसीबत में फंस गया हूँ। हैं? अरे बहुत बड़ समस्या खड़े हो गए मेरे ऊपर। अउ गुटुआथे। अरे कैसा बात करता है बेवकूफ, वैसा बात नहीं है। अपने यहाँ नौकर है ना? हाँ। वो ज्योति के हाथ मांग रहा है। तो दे दे। अरे कैसा देंगे? काट के जी। अरे वैसा नहीं, पूरा अंग पूरा शरीर बोल रहा है। वो मतलब पूरा ट्राली सहित लगा। जैसे भी समझो। ठाकुर, अब तुम तो गियो, अब एक उपाय है। बताओ। सुनबे त? बताओ तो सही। चुप रहबे त? देख, अब वो तोर लड़की के हाथ ला मांग डरिस। अब ते ऐसा कर, तोर बाई ला मोला दे दे। अरे भाई, दोबारा एक भी बोलेगा मुझसे, मैं दूसरे उड़ा दूंगा। ए, चिल्ला मत, एक मुक्का देहूं केकला करबे अभी। अच्छा, अरे तू मेरे को मारेगा रे? अरे तेरे को नहीं मारूंगा, एक पड़ोसी को मारूंगा। अरे वाह रे मुंशी, अरे मेरा ही नमक खा करके मुझे धमकी दे रहे हो? तोर नमक मोला सिट्ठा लाग गे। हैं? बहुत बड़ा बड़ा घमंड करत रस ना, धन दौलत रुपया पैसा सोना चांदी महल अटारी, एक आगे अरे कैसा बात करता है? ए! आता मजी सटकली रे। अरे अली रे अली, आता मजा बारी अली। हे, जब तोर लड़की ले मांगिस तोला दुख नहीं लगिस, जब तोर बाई ल मांगे तोला दुख लगे। अरे हरामखोर! इतना चिल्ला मत ठाकुर, तेरे को मंजिल दिखा दूंगा। अरे इतना चिल्ला मत ठाकुर, तेरे को मंजिल दिखा दूंगा। ज्यादा दादागिरी करेगा ना, तेरे को यहीं समेट। अरे हरामखोर! जा रहा हूँ ठाकुर। और जाने के बाद कान खोल के सुन ले बस। जरूर पछताएगा तो। क्या पछताएगा? अरे पछताएगा रे मुंशी। अरे क्या पछताएगा? उसके आगे पीछे कुछ नहीं, क्या पछताएगा, पछताएगा। अरे नहीं पछताऊं ठाकुर, काबर मालूम है, मेरा पांच छह गुड्डू है। मतलब ओकरे घमंड है? अरे पांच झन गुड्डू में तीन झन लात मारही, दू झन हाथ रखही। तेरे पास क्या है? बोल ना। है? क्या तेरे पास? है? क्या तेरे पास बे? क्या है तेरे पास? है? एक ठा हरुणा कस टूरी, वो ठीक ले। वो केकली गोले सर धर के भगा गे। तेरा फेंग वाला। अरे ऐसा चेहरा क्या देखते हो ठाकुर? जरा मेरा वाला दिल देख। अरे ऐसा चेहरा क्या देखते हो ठाकुर? मेरा वाला दिल देख। आज बर साग नहीं त मुसवा बिल देख। अरे तेरा कसूर ना मेरा कसूर, अब बन जाए टोपी वाला ट्रक ससुर। पछताएगा, पछताएगा। क्या पछताएगा बे कुतड़िया? ठाकुर साहब, आज तोर बुद्धि पाछू डहन हे, ओला आगू डहन ला ठाकुर साहब। अरे पहले ये तो बता कि ते हरस कौन? मैं गरीब दास के बेटा हरंव। अच्छा, त तू हरे गंदे नाले के गंदे कीड़े। अरे जबान संभाल के बात कर ठाकुर, गंदगी में ही कमल खिलथे। अरे हरामखोर, तोला इहां तक के पहुंचे बर हिम्मत कैसे होइस? ठाकुर, अरे मैं तो तोला सच्चाई बताना चाहत हूँ कि चोरी मोर बाबूजी नहीं, बल्कि कोई दूसरा करे ठाकुर, और वो चोरी करने वाला शान से तोर घर में सोए हे। अच्छा, तो ऐसे बात है, तो ठीक है, वो चोर ला मोर सामने लाके दिखा। ठीक है ठाकुर। अरे वो मुंशी भैया, अरे ओ मुंशी भैया, अरे कहाँ चले यार? अरे जल्दी आ भैया, जल्दी आ, जल्दी आ। अरे वाह, क्या? अरे देख ना, जला डारबे का? अरे कहाँ चल दे रहे जी? मैं तोला कहाँ कहाँ नहीं खोजे हँव। ओ गली, ओ गली, ओ गली। आजकल मैं गली में नहीं रहँव ना। कहाँ रहथस यार? कोठा में। अरे कोठा मत रहे कर। काबर जी? किरनी धर ली बतात हँव। उही किरनी में सब चुहकथे, पापड़ू होत हँव रे। अइसे? त? अरे चल, तोर ठाकुर साहब बुलाथे। काबर जी? काबर जी? हर साल हमला पुन्नी का देथे जानथस? काली मिठाई। तो थोथना मिठाई। अरे बोनस। अरे चल, चल, चल। ये नागिन टूरी। तोर थोथना देख ना वो। अरे वाह मुंशी भैया, मैं नहीं जानत रहेंव यार कि तहूँ अतिक बढ़िया गाना गाथस कहिके। अभी जाने कहाँ हस? मेरे पीछे पीछे चल। अब देख गाने की नजारा। ऐसे? अबे 100 से 1 बढ़ के, 100 से 1 बढ़ के, 100 से 1। कैसे, कैसे? हिंदी में, मराठी में, गोंडी में, छत्तीसगढ़ी में, गणित में, भाषा, सामाजिक विज्ञान में, विज्ञान में, संस्कृत में, पूरा ऑलराउंडर गाना। अरे दास रे, गणित में भी? अरे पूरा बे। ले, ले भला गणित वाला सुना के बता। हैं? ले गणित वाला सुना के बता। मोर सहयोगी बनबे? अउ ले ना भाई। देख सुन। हाँ। एक दो तीन, कुकरी के लेरा ला टुप टुप बीन, डिंग डांग डिंग। अबे एक नंबर हे नहीं गाना। हाँ, हाँ। अरे मजेदार गाना बे। एकरे मारे में मरा तो फट ले देथा। ये शाबाशी है बेटा। अरे, अउ वो का कहत रहे गोंडी वाला? गोंडी वाला? हाँ। समझबे रे? ले ना, बता ना जी। निया बातल पोरो रे पेटा, निया बातल पोरो रे पेटा। अउ यार, एक से ये बातल फोड़ो रे टुरो नहीं कहा रे, ये निया बातल पोरो रे पेका। ऐसे? तो? अरे मैं वोसने समझत रहेंव, बाटल फोड़ो रे फेंका, बाटल फोड़ के फेंका। वो वाले नो हबे, निया बातल पोरो रे पेका। ऐसे? अउ एक ठन का, वो तोतरी भाषा वाला। हिंदी में तोतरी वाले? हाँ, हाँ। एक से एक। कैसे? अरे, आएगा तो बजा लेना यार, नहीं तो चुपचाप बैठ के देखते रहना मेरा तमाशा। दिल दा तू तेरे, तू तेरे तलते, मुत मुता के तल दिए। हे! ये का गाना है? अबे तोतरी भाषा का गाना है ले। बे तू नहीं थमता ले। हाँ, अच्छा, अच्छा, हिंदी गाना ला तोतरी भाषा में गा। तोतरी भाषा का गाना है बे। ऐसे मैं नहीं समझत रहेंव ना, एकर सेती कहत रहेंव। तो? खैर, ये बात ला छोड़ यार। अब मार गोली। एक बात बता, वो अतका दिन होगे, हाँ। हमन ठाकुर के घर में संघरा काम करथन। सही बात है। पर आज तक के ना तो ते मोर बारे में जानेस, ना मैं तोर बारे में जाने हूँ। का है, आधार कार्ड में तोर नाम जुड़ेच नहीं है। बात तो सही है रे। ऑटोमेटिक। हाँ, पर मैं काकर घर के हूँ जानथस जी? हाँ जी। काकर घर के हूँ? तुहर घर के जी। अरे काकर बेटा हूँ कथों? तोर दाई बाप के कथों। अबे गरीब दास के। वाह रे, वाह रे मुंशी, ओतिक जले अच्छा चटर चटर मारत रहे। अब जब गरीब दास के नाम सुने, तन तोर थोथना होरम गे, अब कते डहर रेंगत हस हरामखोर। कस रे, अभी बताथों नालायक तोर। कैसे रे मुंशी? ठाकुर के घर में पैसा के चोरी ते करे, अउ इल्जाम, इल्जाम मोर बाबूजी पर लगा देस। अरे का बिगाड़िस मोर बाबूजी, जेकर ऊपर ते चोरी के इल्जाम लगा के आज ओला नौकरी से मार मार के निकाल देस। अरे आज एक गरीब ला गरीब नहीं जानस हरामखोर, एक गरीब के पेट में। बाँचों, आज तो मैं मार खवाई में नहीं बाँचों। चिल्ला, जितना चिल्लाना है उतना चिल्ला। अरे देख सुआ, तोला कौन बचाने वाला है? अरे मुंशी, अरे मुंशी होना तो तोर जैसे, अरे तोर जैसे मुंशी ला ये दुनिया में जिंदा रह के, अरे मुंशी, अरे जी तो करथे तोला जान से। पर नहीं रे मुंशी, अरे आज माछी मार के हाथ गंदा नहीं करों। अरे तोला का मारूं? अगर तोला मार दे में आज मोर बाबूजी पर लगे चोरी के इल्जाम नहीं मिट जाए, अरे तोला का मारहूं? अरे चल, तोला ठाकुर के पास लेके चलथंव। हाँ, पर अइसे नहीं रे मुंशी। अरे, आज ते मोर बाबूजी पर चोरी के इल्जाम लगा के ओकर गांव गली में बेइज्जती करेस ना, ओसने ढंग ले तहूं ला इतना बेइज्जती करहूं, इतना बेइज्जती करहूं, जेमे कि गांव वाला देखे अउ तोर थोथना म थूके, हरामखोर। अबे मुंशी। का हे? आज के बाद ते मुंशीगिरी करने लायक नहीं हस, ये वर्दी उतार। हाँ, रहन दे ला। उतार केहेंव ना? हाँ, नहीं। नहीं उतारस? हाँ। नहीं उतारस? नहीं। तहाने ठंडा लागी हो। ठंडा लागी, ओकर ले ज्यादा ठंडा मैं बरसहूं, बतात हंव। रहन दे ना, तहान तोला भांटो कहूं। अरे बोलथस, जल्दी उतार। तहान नी मारबे त तो। पांचो, ये तोर मुंशी के नहीं हे ठिकाना, एला तोर बप्पा इज्जत से राखो। ये पैंट ला भी उतार। हाँ, हाँ, हाँ। पैंट उतारबे कि नहीं उतारस? रहन दे। नहीं उतारस? हाँ। नहीं उतारस? हमन तोर ददा के थोड़े हे रे। उतार हरामखोर। मैं हेरहूं, हेरहूं। तहान अउ कहीं से मत कबे। जल्दी निकाल। किलिप ह सिलिप हो गे हे। निकालथस कि नहीं निकालस? जल्दी निकाल केहेंव ना। देख मोर दिमाग खराब मत कर, बतात हंव। जल्दी निकाल। अरे हरामखोर बेशरम, अतना मार पड़े तभी तोला शर्म नहीं लगे। अरे इही ला कहे गे रे मुंशी, अरे नकटा के नाक कटे अउ बाढ़े 16 हाथ। हरामखोर बेशरम। कितना ठाकुर के घर में चोरी के माल खास ना, आज सब ला अउ का बुता बाँच गे दाऊ? वाह! कैसे करबे? अभी तो ठुआ ठाम ना करना। अउ नींबू लाहस? अरे बैठ, सब लाहूं मैं। काकर फेरफार करबो? तोर, तोर। त मैं तो बने हूँ। काला बने हे? काला बने हे? चुपचाप बैठ। बहुत नाचे के शौक हे, बहुत नाचे के शौक हे। वाह रे मुंशी, अरे चोरी तैं करे, अरे बेचारा गरीबदास ऊपर इल्जाम लगा दे। अरे तैं अपन आप में सोचे रहे कि चोरी करके ठाकुर के घर से बच जाहूं करके, लेकिन नहीं। अरे सच्चाई कुछ दिन कुछ देर के लिए छुप सकथे, मरे नहीं रे मुंशी। मालिक, मोर से बहुत बड़े गलती हो गे मालिक। मोला क्षमा क्षमा कर दे मालिक, मोला माफी कर दे मालिक। अच्छा, अरे ते मोर मान सम्मान ला पूरा मिट्टी में मिला के रख दे, पूरा कुचल के रख दे, अउ ते मोर से क्षमा मांगथस। अरे मैं तोला का क्षमा करंव? ए दे चार गंगा चार समाज बइठे हे, इकर से ते क्षमा मांग। हाँ मालिक। देखो पापा हो, नो हो का वो, देखो दाई हो, देखो पापा हो, मैं आज पैसा के लालच में आके अंधा हो गेंव। अउ सोचेंव कि गरीबदास ला बर्बाद कर दूं, जला दूं करके, लेकिन गरीबदास ला नहीं, बल्कि आज मैं ही बर्बाद हो गेंव। मोर से बहुत बड़े गलती हो गे, मोला माफी कर देहू। अउ हो सके सुबह जुवार थोड़ा बहुत चाबे के जुगाड़ कर देहू। चल रे मेरे पांचों, हमर इलाज तो इहाँ नी चले, उधर जाके नाचो। अरे वो दीपक। हाँ ठाकुर साहब। दीपक, अरे तोर घर में कितना परिवार हे, वो परिवार ला यहाँ लेके आ जा। ठीक है ठाकुर साहब। ठाकुर, आज का होगे, कैसे एकदम उदास खड़े हो वो? ठकराइन। हाँ? मैं तो बहुत बड़ मुसीबत में फंस गया हूँ ठकराइन। बहुत बड़ मुसीबत में? हाँ। ऐसी का मुसीबत आगे राजा? ज्योति बेटी के हाथ दे बर मैं तैयार हो गया हूँ ठकराइन। ठाकुर, त ये मा दुख मनाए के का बात हे वो? लड़की अब सगा, लड़की तो माय मइके छोड़ के ससुराल जाना पड़ही राजा। मगर एक बात हे ठाकुर, हमर लइका फूल मा पले, जइसे हमन ओइसे रिश्ता देखे ना वो। ठकुराइन, हाँ? हर माँ बाप के सपना रथे अपन के औलाद के प्रति कि अपन के बराबरी में अच्छा से रिश्तेदारी में जाही त एक दिन माँ और बाप के नाम रोशन आगे बढ़ही करके। हाँ, ठाकुर। लेकिन नहीं ठकुराइन। नहीं। हाँ, हमर यहाँ गरीबदास नाम के नौकर हे, जेन ल मैं घर से मार पीट के भगाए रहे हूँ, ओकरे लड़का के हाथ में दे बर मैं तैयार हूँ ठकुराइन। ठाकुर, आज तुम्हर जबान में का सुनत हंव वो? तुमला तो चार दिन गजब गरीबी से नफरत रहिसे, अब आज फुरसत में बता तुम गरीब ला दे बर तैयार हो गे वो। ठकुराइन, हाँ? आज उही गरीब के लइका हर सच्चाई और ईमानदारी के रास्ता देखा करके मोर घर के उद्धार कर दिस, अउ मोर नेत्र ल खोल दिस ठकुराइन। ठाकुर, इही बात ला मैं तुमला बार-बार बरजहूँ वो कि गरीबी अमीरी में भेदभाव ला मत रखो जोड़ी, एक सूत्र में बन के चले जाओ रेंगो कहिके वो। धन्य आप मन के किस्मत राजा, आज ये गरीब के लइका तुम्हर उद्धार ला कर दिस ठाकुर। हाँ। ठाकुर, तुमन ये चार जगह के बैठे हो मालिक, इला तो कहिथे राजा, जबान हराय धन पराय कथे मालिक। हाँ। तुमन जबान न देके आगे, तुम्हर जुबान मैं नहीं काटंव वो। अरे वाह ठकुराइन, ऐसे बात हे तो फिर शादी के तैयारी में लग जा। मालिक, मैं तैयारी में लगत हंव वो। बाबूजी, ओ बाबूजी। का हे बेटा दीपक, आ गे लाला। पाँव परत हंव बाबूजी। खुश रहा बेटा। बाबूजी। हाँ? चल, तोला ठाकुर साहब बुलाथे। कहा ठाकुर साहब बुलाथे? हाँ। नहीं जांव बेटा, मैं दीपक नहीं जांव। अरे जे ठाकुर ह मोला चोला में मोर दाग लगा देइस, चोरी के इल्जाम लगा के मोला घर ले निकाल दे, ओकर अंगना में मैं काबर जांव बेटा? बाबूजी। हाँ लाला। अरे आज वो ठाकुर, ठाकुर नहीं रहि गे। चल, अरे नी जाबे त ये दुनिया वाले का सोचही? देख तो, आज ये सही में ठाकुर के घर में चोरी करे हे, तब तो ठाकुर के घर जाए बर इनकार करत हे कही। अउ तोर ऊपर लगे चोरी के इल्जाम कभू नहीं मिटही बाबूजी। ऐसे का दीपक? हाँ। बेटा, ऐसे बात हे, मैं तो तोर सहारे चल दूं लाला। चल बाबूजी। हाँ। ठाकुर साहब, ये मोर बाबूजी आगे ठाकुर साहब। गरीबदास, मोर से बहुत बड़ भूल होगे गरीबदास, मोला क्षमा कर दे गरीबदास। तो मालिक, गलती तोर से थोड़ी हो रहिस मालिक, गलती तो ये गरीबदास से हो रहिस मालिक। गरीबदास, वास्तविकन में गरीबदास, आज मोला एहसास होगे गरीबदास कि आप मन चोर नो हो गरीबदास। अरे मैं तो धन्य हो गया गरीबदास कि आप मन दीपक बेटा जैसा ला पैदा करे गरीबदास। आज दीपक बेटा हर सच्चाई और ईमानदारी के रास्ता देखा करके मोर घर के उद्धार कर दिस, अउ मोर नेत्र ल खोल दिस गरीबदास। गरीबदास, मैं दीपक से जबान करे हूँ कि अपन एकलौती ज्योति के हाथ ला दीपक के हाथ में दे बर मैं तैयार हूँ गरीबदास। मालिक, आज ये गरीब आदमी सन काबर मजाक करत हव मालिक? गरीबदास, आपसे हाथ जोड़ के कहत हंव कि दीपक से जबान करे हंव, त अपन जबान के मैं पक्का पालन रखहूं गरीबदास। मालिक, त बात अतका बढ़ गे मालिक, अगर मोर बेटा ला कोई एतराज नहीं होही मालिक, त मोला काबर मना करहूं मालिक मैं, मोला एतराज नहीं हे मालिक। ठकराइन, ज्योति बेटी ला बुला ले। ज्योति बेटी, तोर बाबूजी बुलाथे बेटी। ज्योति, वास्तविक में बेटा, तैं जीत गेस, अउ मैं हार गेंव बेटी। तोर प्यार अउ सच्चाई हे बेटी, अमर हे ज्योति। अरे इही ला तो कहे गे बेटा, होनी हो करके रहिथे। अरे होनी हो करके रहिथे, काल घटे ना तिल बढ़े करके ज्योति। ना तो काकरो काटे से कटाए, ना तो बोंगे से बोंगाए बेटा। जो होना रिहिस सो होगे, लेकिन मैं तो धन्य हो गेंव ज्योति कि तैं अपन आप में दीपक बेटा जैसन ला जीवन साथी चुनौती कर ले ज्योति। आज से तोर हाथ ला दीपक के हाथ में दे बर मैं तैयार हूँ बेटा। ज्योति बेटी, हर माँ बाप के सपना रहिथे बेटी कि अपन बाल बच्चा के बड़ा धूमधाम से शादी ब्याह ला करो कहिके बेटी। मगर आज ऐसे समय हमर करा आए हवे ज्योति, इला तो कहिथे बेटी, चट मंगनी पट बिहा कहिथे ज्योति। ज्योति, ए हार ला तैं धर ले, दीपक बेटा, ए हार ला तैं धर ले, माँ शारदा के मंदिर में सब हार ला डाल दे बेटा। बेटा दीपक, जेन मान मर्यादा इज्जत के साथ में ए राजपाट ला अउ ए घर के पूरा परिवार ला मैं चलात अउ रेंगात रहेंव बेटा, ठीक वइसने ढंग ले ए राजपाट ला अउ ए घर के पूरा परिवार ला तोला चलाना अउ रेंगाना हे बेटा। मोर घर के कार्यभार ला आज से तोर ऊपर सुपुर्दनामा कर देथों दीपक, इही मोर आशीर्वाद हे बेटा। क्या क्या बाबूजी? पाँव परत हँव बाबूजी। खुश रहो बेटा। ठकराइन, मोला अपन आप में बहुत अहंकार, बहुत घमंड रहिस ठकराइन। काबर कि मैं गांव के गंवटिया हूँ, गांव के बड़े आदमी हूँ करके। मोर से बढ़ के दुनिया में कोई बड़े नहीं करके। वास्तव में आज मोला एहसास होगे ठकराइन, मोर से बढ़ के दुनिया में ये चार गंगा चार समाज हे ठकराइन। सही बात ला कहे वो। ये चार गंगा चार समाज से बढ़ के दुनिया में कोई बड़े नहीं हे। तो इही चार गंगा चार समाज के बीच में माँ धरती के सौगंध खा के कहत हँव ठकराइन, गरीबी अमीरी में कोई भेदभाव नहीं रखँव ठकराइन। आज से ऊंच नीच के भेदभाव ला छोड़ के एक सूत्र में बन के, एक भाई एक परिवार बन के, कंधा में कंधा मिला के सुख अउ शांति से जीवन अपन करे बर मैं तैयार हूँ ठकराइन। आज तुम्हर वाणी ला सुन के वास्तव में ये घर घर नहीं लगे राजा, ये घर एक मंदिर के समान लगत हे जोड़ी। हाँ। आज ऊंच नीच के बंधन छोड़ के एक ठन बंधन में बंधे बर तैयार हो गेव मालिक। इला कहिथे राजा, बैरी बैरी मन मितान हो। बैरी बैरी मन मितान होगे। अमर घर।